दुर्गा मैया की जय। हनुमंत लाल महाराज की जय। रामपुर पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम रामपुर के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगत गुरु। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। गजाननम भूत गणादि सेवितम कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम उमासुतम शोक विनाश कारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। शारदा भवानी माँ, लागव तोर पैया ओ। शारदा भवानी माँ, लागव तोर पैया ओ। ओ शारदा भवानी माँ, लागव तोर पैया ओ। शारदा भवानी माँ, ग्राम रामपुर में सुंदर भगवत कथा का आयोजन होहे, तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भोजन से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। संझा बोए बिहनिया लू ले। संझा बोए बिहनिया लू ले। उपजे हीरा मोती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। काली बताए हों का? है नी? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए, है नी? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम। सब लगाना है दाई, तो पानी पवित्र हो जाए। रामायण में लिख दे तुलसीदास महाराज, अजिन्नी रमाल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। जे भगवान के प्रति छल कपट राखथे, है नी, तो भगवान मतभेद करबे थोरे मिलही, भगवान ह निर्मल होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आत्मा निर्मल कब होथे? जब भजन होथे तब। कपड़ा ल धोए बर निरमा साबुन लागही, है नी, वहाँ पाउडर मिल जाथे, अउ करेजा ल धोए बर इहाँ डारबे का पाउडर ला, धो साबुन ला ओइर देबे। हनुमान जी बताहे, देखो भैया, ये करेजा ल उज्जर करना है ना, मन ला साफ करना है, त राम नाम के साबुन के उपयोग करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। अउ आत्मा निर्मल हो गे, त करेजा म भगवान के निवास हो जाथे। हनुमान जी छाती ल चीर के देखा दिस, अइसे मोर ला झन देख, मरे बर आए हंव का मैं? कई झन एला देखथे, चिरही का दई कहे। हनुमान जी चीर दिस वो, अउ हनुमान जी चीरिस छाती ल, त ओकर करेजा म का दिख गे? राम जानकी दर्शन होगे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर पूजा करे जाथन ते ह मंदिर, अब ये ह मन मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते कर कोचक भी, यहाँ मानसिक पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले बड़े पूजा मानसिक पूजा। हाँ, जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चारों चीज पर्दा के, भोजन करत हस, पर्दा म कर, भजन करत हस, कोनो जाने मत। त आजकल तो बड़ विचित्र बावा हे। बावा मन ल देखबे न, आँखी कान ल मूंद के वहाँ गली म पड़े रहत हे। हे नी, 12 ठन परपंच हे, तेमे तोर भजन हो सकथे? कतका जुवार ते भजन करबे, तेला कोनो जाने झन। वहू परदा के, भोजन ह परदा के। कइसे? नारी माता मन परदा म रहे के मर्यादा म हे, तब वो नारी के, हे नी, मर्यादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खजाना, जतका धन दौलत हे, ते परदा म राखे के। बता देबे का, एदे कोंटा म हे, तिजोरी कहिके, रात के चोरी हो जाही, भोरहा मत रखबे। कइसे? त एक चीज परदा म राखे के भई, अउ हमन गुप्त धन ल प्रगट करबो त कइसे जीबो जी? कइसे? त ये गुप्त धन हे, भजन कीर्तन करना, हे नी, वो हा भक्ति करना, वो अपन प्राइवेट हे। हाँ, ओला लुका के रखना, वो 1 घंटा पूजा करथे, कहीं दुनिया जाने मत। ते कतका जुवार करबे, तेला कोनो जाने झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो। हेलो, ये हेलो छलो मार गे हम। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। मने रटारट बोलो तो मैं यहू ल नइ देखों, मैं बता देंव, हे नी? हाँ, श्रोता बने हे तहन फेर अब ये बंद कर देबे तभो ल बोल दूहूँ मैं, हे नी? मैं उसने आदमी हूँ। हाथ ऊपर जोरदार, सब लोग ताली बजाना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम। भजन वो तोला कहाथन, तेला देखथस, हम सब झन एती ल देखत हे, त ओती ल देखत हे। नहीं, ध्यान कथा म रहा, अंते मत देखो, मैं उसने मन ल नहीं छोड़ों, मैं बता देंव। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के दरबार लगे हे भोलेनाथ महाराज के। कल कथा प्रसंग चलत रहिसे। स्वर्ण के लंका, हे नी, पार्वती मैया ओला अपन बर बनवा रहिस, तेला रावण ले गे मांग के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही सोन के लंका बन गे। अब आगे आज हनुमान जी के जन्म कथा बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश में शिव जी अउ पार्वती निवास करे हे। पार्वती काली, हाँ, कथा प्रसंग में सुने हो, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। महाराज, ते जइसे जीवन यापन करवाबे, तइसने मैं जीवन यापन करहूं, हे नी? मैं महल के शौक करे रहेंव, तेला रावण ले गे, जीवन में अब्बड़ कलेश आ गे, त ते जइसने तइसने मैं समय बिताहूं कहिके पार्वती शिव जी के शरणागति हो गे हे। तग जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, जहाँ सुमति तहाँ विपत्ति निधाना, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। और कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में शिव जी अउ पार्वती निवास करे हे। उही समय में एक राक्षस तपस्या करे लग गे। कोन? अजी भस्मासुर जी, भस्मासुर। ससुर जी तपस्या में लीन होगे, तपस्या में लीन होगे। शंकर भोला को, शंकर भोले को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। शंकर भोले को, शंकर भोले को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। भस्मासुर नाम के राक्षस हे, ते शिव जी के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी बड़ा सस्ता देवता हे। दूसरा देवता बर नरियर सुपारी हे नी, सब प्रकार के सामग्री लागथे, लेकिन तोर कर शिव जी बर कहीं नहीं हे ना, त एक लोटा पानी ले दे, एक लोटा जल, समस्या खत्म, समाप्त, हे नी? कहीं च नहीं हे, पानी ल त रुको सकथस। मैं कल प्रसंग में बतात रहे हंव, 12 महीना होथे, 12 महीना के अलग-अलग जल अभिषेक करबे ना, तो अलग-अलग मास के अलग-अलग पुण्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज के आराधना करिस हे, अउ आराधना करिस त प्रगट होगे भोलेनाथ महाराज। काकर करा? हे नी, वो भस्मासुर महाराज करा। भस्मासुर कर प्रगट होहे कोन? भोलेनाथ महाराज। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले। डम डम आप डमरू बोले, हाय भोले। डम डम आप डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले। डम डम आप डमरू बोले, हाय भोले। डम डम आप डमरू बोले, हाय भोले। डम डम आप डमरू बोले, हाय भोले। डम डम आप डमरू बोले। प्रकट होगे भोलेनाथ महाराज, अइसे गला म सांप हे, डमरू त्रिशूल धरे हे। अब प्रकट होइस त तो भस्मासुर महाकाल ल देखे ल सकबे, डंडा सरन गिर गे, हर हर महादेव कहे, मांग वरदान बेटा, सो मांग सो बर दूहूं रे बोल। हव, त मोर तपस्या से प्रसन्न हस महाराज? कथे हव बेटा प्रसन्न हंव, मांग वरदान। त एके ठन वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कहात मैं मरों झन। शंकर जी कथे दुनिया में जतका जनम लेथे तेला तो हे नी मरना पड़थे रे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा। अब जनम लेथे ते मरथे, हे नी, अब मैं खुद महाकाल हंव, हे नी? हव, ये दुनिया में संहार करता हंव मैं हा, अउ दुनिया में जनम लिही ते जीव मरथे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे। त मैं अतका तपस्या करेंव मरी जाहूं का? कथे तोर दादा बाबा मर गे, ते काला बांचबे, बड़े बड़े मर गे ते बांचबे रे, भगवान असन हे तेला जाना पड़ जाथे। ये मृत्यु लोक के संविधान हे बेटा, अब इहां जनम लेथे तेला मरना पड़थे, चाहे कतको बड़ तपस्वी बन जा, कतको बड़ दानी बन जा, हे नी, भगवान हे तेला जाना पड़ गे, त ते बांचबे, त मैं मरी जाहूं महाराज? कथे हव। त अइसे वरदान दे नी, त मोर सन देवता सके न दानव न कोई मत सके। अइसे किहिस नी, शिव जी कथे, ए ले भस्म कड़ा ल धर, ए कड़ा ल धर, एला पहिर। त मैं अतका तपस्या करेंव त ए कड़ा बर हे गा? ए कड़ा का काम करही? अरे नानमुन कड़ा नहीं होय, त कइसे? भस्म कड़ा हे, हे नी? अब जेकर मुड़ी मढ़ा देबे, वो जल के राख हो जाही कहि दिस गा। देवता मन झलो कथे ओकर बबा नहीं बांचे, देवता होय त कोनो होय, वो अमृत पिए रही ते जल जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पावर हे कड़ा म महाराज? कथे हव, ये कड़ा म अतक पावर हे, ये भस्म कड़ा हे। अउ कड़ा का से बने हे जानथस? मोर आंसू से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर दू झन बेटी सुनैना अउ सुलोचना, अउ जब ओला नाग राजा, हाँ, मांगिस ना, तब बिदा करेंव, तब मोर दुख होगे। बेटी बिदा करना कोई मामूली बात नहीं। कइसे? कतको पत्थर दिल के रही, अब बेटी बिदा होथे नी, हाँ, त ओला रोना पड़ जाही जी। पार्वती पोटार के रोए लग गे गा। कोन ला? सुनैना अउ सुलोचना ला। बेटी, तुमन जात हो महतारी, हे नी? बेटी मन रथे त महतारी सोहिलात होथे रे। अब तुमन जात हो कहिके पोटार के रोइस नी, शिव जी घलो आंख से आंसू टपक गे। अब आंसू टपकिस ते उही भस्म कड़ा बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ शिव जी के आंसू से बने, मतलब शिव जी ल दुख होगे, त अपन दुख ला अपनेच ला भोगे ल लागथे का? धुन तोर दुख ल दूसरा भोगही, हैं? तोला पिरात हे, कोनो दूसरा रोही? ले न भइया, मोला पिरात हे, ते रो दे कबे त बनही का कथंव मैं। त अपन पीरा ल अपनेच ल भोगे ल लागथे, चाहे देवता हो, चाहे मानव हो, चाहे दानव हो। शिव जी के दुख से वो भस्म कड़ा बने हे, आंसू से, हे नी? तेला शिव जी दूसरा ल देथे। हाँ, ये कड़ा ल पहिरही तेला दुख होही, हे नी? त शिव जी अपन दुख के कड़ा ल अपन पहिरे हे, तब वरदान में ओला दूसरा ल दे दूहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, अपन दुख ल कोनो ल दे सकबे जी? कइसे? त भस्म कड़ा ल ओला दे दिस, जा, ये मोर आंसू से बने हे। अब जेकर मुड़ी मढ़ा देबे नहीं, ओकर बबा नहीं बांचे। भस्मासुर कथे, त अतक पावरफुल हे कड़ा? कथे, हव, मोर आंसू से बने हे रे, अब जेकर मुड़ी मढ़ा देबे नहीं, ओकर बबा नहीं बांचे। कही, त हम परीक्षा लेबो, तब बनही ददा। परीक्षा लेबे? कथे, हव। त काकर ऊपर? कथे, अब ते अउ मैं हवन, ते वरदान देवइया अस, मैं लेवइया हंव, त मोरे ऊपर थोरे करहूं, तोरे ऊपर कर देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम प्रयोग करबो जी, तब धरबो एला। अइसे कि शिव जी कथे, दोखहा, मिही वरदान दूहूं, मोरे ऊपर मढ़ाबे, त अपन दुख ला अपनेच ला भोगे लागथे, धुन दूसरा भोगही तेला बता। ओ शिव जी के दुख हे, अब दुख रूपी कड़ा बने, ओ कड़ा ल दूसरा ऊपर थोप देबे त बन जाही? हाँ, वो लहुट गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्मासुर कथे, हम तोरे ऊपर मढ़ाबो गा। अई नहीं, अउ जलबे धुन नी जलस तेला देखबोन। तब मैं जल जाहूं, तब वरदान देहूं, ते मुड़ी मढ़ाबे मोरे रे। कथे, तब मैं वरदान मांगे, मैं मर जाहूं? मरे बर तपस्या करे हंव मैं? ते देवइया जी, अउ ते वरदान देवइया, त तोरे ऊपर हम प्रयोग करबो। एको झन अउ नाने रहते, त ओकर मुड़ी मढ़ाते। अब ते एके झन आहे त तोर ऊपर मढ़ाहूं किहिस नी, शंकर जी पल्ला भागे लग गे दादा। अरे भोले बाबा, भोले बाबा, भागा ना लागे भैया, भागा ना लागे भैया। जंगल वन में, जंगल वन में, छुपा ना लागे रामा, छुपा ना लागे रामा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली। एला उलाव दा, उही मोर पावर हे, हमन मन कर आर्गन मार्गन नहीं। अतकी झन मरन चाहे बांचन, सब ला ताली बजाना हे। हाथ ऊपर जोरदार, हाँ? अभी रायपुर गे रहेन अउ महाराष्ट्र के मन आए रहिन। हाँ, 9 दिन बर भागवत कथा बर, हे नी? अउ भागवत कथा बर नरियर दिन अउ कथे, "महाराज, आर्गन पेड नानबे?" कथे, "मोर हे ततकीच ल नानथों मैं।" ओ के के ढम ढम ह नी सुहाय मोला। अच्छा कथा बोलत रहे, ओ आर्गन वाला हाथ खजवात रथे। ओ कथे, "बंद करई, तोर तमाशा नी।" कइसे? एला बंद करवाबे त ओ नगाड़ा असन धर रथे, ओ ढीसथे कस के। त उसन ह नी बने ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, समय हो त बजाओ, तहन बंद कर। हे नी? अब करवाना हे त करवा, नी तो महाराष्ट्र में खोद डारबे के। नी दादा, तिही छाबे कथा, हाँ, ठीक हे। हे नी, हमर देखत हा ततकी आबो, अउ जादा समला का मतलब हे? अउ तुमन ताली बजा दे, तहन हो गे आर्गन पेड, अउ हमला जादा का करबो? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। हे नी? अइसे, अउ जेनी नी बजाय तेल भक ले देवल। भजन दुखही खा के त आय हस कही। सब ला ताली बजाना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, मन आनंद हो जा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। शंकर जी भागे लगे, दौड़ते दौड़ते जंगल में भागत हे। भस्मासुर कथे, "अरे कब तक भागबे? तोर मुड़ी मढ़ाहूं त मोर जी जुड़ही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "कहाँ लुकाओं ये मुड़ी ल ददा?" त एक ठन बड़े जान साजा रुख रहय, हमन जंगल राज के, हे नी? अउ साजा रुख ल जानथो नी? अरे साजा पेड़ जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साजा पेड़ रहय, ओमे रहय बड़े जान खोर्रा, उही खोर्रा मुड़ी ल डार दिस ददा। अउ मुड़ी ल डार के चमचम ले ओ साजा रुख ल पोटार डारिस। हे नी, भस्मासुर कथे, "वाह, ये मुड़ी ल एमे डार देबे रुख में तहन बांच जाबे गा।" हे नी? हाँ, शिव जी के जम्मो गांजा के नशा उतर गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये का वरदान देव ददा, मोरे जी काल बन गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुड़ी ल डार दिस चमचम ले, रुख ल पोटारे हे वृक्ष ला, साजा के वृक्ष हे। हाँ, अब भस्मासुर गिस, अब एती टेकात हे गा, ये कड़ा ला। त ओ वरदान का दे, जब तक सिर में नी मढ़ाबे, तब तक ओ भस्म नी होय, हे नी? सिर ऊपर मढ़ाबे त भस्म होही। अब एती ल टेकाय, शंकर जी कथे, "एतकी कतको टेका रे, करंट वरेंट नी बताय।" अब ओ जब तक सिर में नी माढ़ही, तब तक, तब ओ भस्मासुर कथे, "कतका जुआन ले मुड़ी ल डारे रबे, निकालबेच नहीं मुड़ी ला। त भसरंग ले खुसरिस त ओमे रहय लोकटा माछी। हमन जंगल राज के जानबो, सहर वहर के मन नी जाने। मंदरस के बरोबर रथे वहू, मधुरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मंदरस के बड़े छाता रथे, लोकटा माछी के नानमुन रथे अइसे। अभी जटा जूट वाला हे, भसरंग ले खुसरिस त वो लोकटा माछी उड़ा गे, हे नी? अउ रसा वो जटा वाले से बोहइस गा। अउ जटा वाले, हमन जंगल राज के न अब्बड़ चीज खाए पिए ल मिलथे, हैं? ते अभी जाना चार पाके हे, तेंदू पाके हे, लेकिन लालच में खाए के नहीं होय। वो तेंदू ल खा देबे, प्यास में मर जाबे। भलवा कामे मरथे, वो खा खा के त मरथे दोका। अउ पानी वानी नहीं देखे, कस के तेंदू ल झरथे, प्यास में मुंह सुखाथे, मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर चीज के उपयोग समय में करो, तब ठीक हे भाई, अति वर्जित हे। कतका जुवार मुड़ी ल नी निकालबे, कथे त वो रसा ह बोहात हे, अउ बोहात आके मुंह म आगे गा, अउ मुंह म आइस त शिव जी अइसे आँखी ल मुंदेच मुंदे चांटिस हे। तब गांजा पिए ही हे, अउ गांजा वाला मन ला चपचहा बने लागथे। अच्छा गांजा पियत तेला चपचहा दे देना, मुंह ओंठ चटक जाए के लगे, वो जोरदार मजा आ गया यार कही। नशेड़ी हे, अउ शिव जी गांजा पिए हे, मंदरस अइस नहीं, चांटिस हे, ती भस्मासुर कथे, कतका जुवार ले मुड़ी ल नी निकालबे। शिव जी कहात हे, इहाँ तो चांटे ल मिलत हे, काला निकालबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो मंदरस के रहत ले चांटिस ददा, कतक जुवार ले निकलही जी, हे नी मंदरस। हाँ, एको पाव रिहिस होही तेला चांट डारिस। अब चांटिस तब लोकटा माछी झूमिस हे, गरमे लग गे, अब कइसे करों भगवान? अगर मुड़ी ल निकालत हों, त ये भस्मासुर कड़ा ल मढ़ाही, कड़ा ल मढ़ाही, त जल जहूं, काबर मैं वरदान दे हूं। कइसे करंव? तब भगवान ला आराधना करे लग गे। कोन ला? भगवान नारायण के आराधना करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे, पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। भगवान ला आराधना करे लगे भोलेनाथ महाराज। वो साजा के रूख में मुड़ी ल डारे हे, चमचम ले धरे हे, भस्मासुर एती छियात हे ददा माड़ी डहार, कते डहार कतको छिया, आगी नी बरे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव जी आराधना करे लगे नारायण ल, मालिक, आज मोर प्राण बचा ले, मिही वरदान दे के मिही फंस गे हों, दया कर देते कहि भगवान ल आराधना करत हे। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में। ताली ल बने बजाव ना वो। सब ला भाई, हमरो जीवन में कोई न कोई कलेश हे। अब ये कथा कोई प्रभाव हे दाई ददा हो, इहाँ भजन करबे त कोई न कोई दुख ह रथे ना, ओकर निवारण होथे। अब बिना फायदा के आदमी कथा कहानी नहीं करवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर जात हन तहूँ फायदा हे, कथा सुनत हन वहूँ फायदा हे। कइसे? भले खाली हाथ जात हन, लेकिन कुछ न कुछ लेके आथन। एकर सेती कथा होथे, अउ एकरे बर कथा करवाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में मया भर देते हो। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में मया भर देते हो। हमरो जिनगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में मया भर देते हो। हमरो जिनगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में मया भर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर कर देतेव मयारू, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान नारायण ला आराधना करे लग गे, तब विष्णु जी कहाँ शयन करे हे? शेष के सैया, हजार मुड़ी सांप। एती देख ना, वो सांप निकले हे। अंतेल देखथस, हजार मुड़ी सांप। अउ हजार मुड़ी सांप में भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकाल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय कर, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति ल भोजन दो। हाँ, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। हे नी? पहिली पति ल भोजन दे, त कहाँ पाबे? पहिली त अपने मन दमोर डारथे। एको कने देरी होगे खाए पिए के बेरा, तो हा गली म निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रबे। कमा धमा रबे या खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ उसने गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" उसने च बहिनी हमरो छुछुआत हे नी आय। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कसे जान उकरे घर पहुंचबे, खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, कइसे करबे, संगा साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तउ सुत जथे, खाए ल नी देस या, कथे लइका रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सुत गे ते। त खाए चला नी देना हे तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे, बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। अरे कुड़ेरा वाला महाराज तो कहि दे, त मंदवा के ल थोरे कहेन बाबा, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं हे। अब ते कोरोना मारत हस, त ओला थोरे मारबे। ये सब तमाशा हो गे हे अभी। अब अपन जूठा ल कोई चल नहीं देना हे। हाँ, चाहे कोनो होय, जतका लेना हे ततकी खा। कोन जनी हमर शरीर कइसे न कइसे, कइसे? अउ मइनसे पर आहे जी वो बीमारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर गांव देखे ना, हम सब क्वारंटाइन में राखे रहिन। अउ आए तेला झिल्ली में दे भात लगा, धुरिया ले, त थारी में खवइया झिल्ली में खाही, कोंटा कोंटा में बांच जाए तेल फेंक दे, अउ फेंके तेल कुकुर देखत रहेगा। कुकुर दौड़े, जाके मैं कहांव, "हे भगवान, ये मन मरही त मरही, ये कार खात होही?" कहे, एक ठन कुकुर नी मरिस गा। हाँ, मइनसे मर गे फेर कुकुर नी मरी, हे नी? हमन छीना पाप हे हमन। कतको सुंदर पति होय, ओला कोरोना हो गे नी त ओकर घर वाली तीर में नी जाय। अब ते मरबे त मरबे, लोग लइका मन ला कोन देखही कही खाओ। ओकरे बर तो सात जनम के रिश्ता हो हे का? कइसे? अब एती गाना गात हे, तोर एके जनम में कीरा परत हे, भगवान तो परीक्षा ले डारिस अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, अब पत्नी ल बीमारी हो गे नी, तो पति हाथ नहीं लगाइस गा। भगवान परीक्षा दे, देखो, ये दुनिया प्रेम करत ते स्वार्थी भइया। हाँ, बने बने हमारी अउ बिगड़ गे तहन उधार जा, मार, तमाशा खतम कर। कइसे? त निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे। हव, अउ हमर ले जादा दूसरा जीव ल विश्वास हे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। एक झन कोरोना होय तेकर जूठा ल कथस रे, गांव भर ल कोरोना होय तेकर जूठा ल दे मैं खाहूं। अब मोला होबे नी करे कही कुकुर ल। सबके जूठा ल खा दिस अउ डामर रोड में सूत देथे वो। वहां ट्रक चलत ते में। हव। अउ हमन ह कइसे वह गद्दा लगे हे, एसी लगे हे, तिहां नींद नी परे। महूं ल कोरोना हो जाहा, मर। तोला चिंता हे मरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो ह कोरोना वाला जूठा ल खा के, हे नी, नींद भर डामर रोड में सूत जाथे, जेमे ट्रक चलथे, आ चपक, तोर हिम्मत हे ते। तोरे ट्रक में मरे के होही, तुमे मरबो, मरे के नइ हे न बाबू, त एक ठन ट्रक कथा, 17 ठन ट्रक लना। हम मरबे नी करन कहे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पूर्ण विश्वास कोन ला हे? उही जीव मन ला, जे भगवान के आस्था में ना तो ओला वैक्सीन के जरूरत हे, ना गरम पानी के जरूरत हे, ना इसे मास्क फास्क बांधे के जरूरत हे। वो कुकुर ला लगे हे का वैक्सीन? अब मइनसे ला वो बहुत छेदा हो गे बधाई के मारे। के डोज हो गे? एक डोज अउ बांचे हे बहिनी, कहात हव। उही लगवाबे तहन बांचबे ते। मरे हा काल आगे नहीं त कतको बड़ वो बूस्टर डोज लगवाबे त नहीं बांचत हे। कइसे? त मारना अउ जिलाना भगवान के हाथ बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ना, तो पूर्ण विश्वास होना चाहिए भगवान ऊपर। भाई वो जनम दे, ये दुनिया तो उही बना हे। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान नारायण ला आराधना करे लगे, मालिक मोर प्राण ला बचा ले। भगवान के आराधना करे लगे, दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु फल पाया। मन चाहा प्रभु फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर भगवान नारायण ला आराधना करिस हे, अउ नारायण ला आराधना करिस ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान विष्णु जी शयन करे हे, उठ गे, उठिस तब तो लक्ष्मी जी कथे, महाराज का बात हे? कथे, का बतावों, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 कौन? अइसे, अइसे, अइसे। वो तो शंकर जी वरदान दे के फंस गे हे, साजा रुख में मुड़ी ल डारे हे। कोन ह कुदा? कथे, भस्मासुर ह। काबर? वो भस्म कड़ा दे हे, ओकर मुड़ी मढ़ाही, जल के राख हो जही। त कइसे करबे ते ह? कथे, मोला बलात हे, झन जा दई। शंकर जी वरदान दे, तेला तो वह कुदात हे, अउ तोला तो राक्षस मन परम दुश्मन मानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोला देखते साठ पल्ला कुदही, वो तो साजा रुख में मुड़ी ल डारे हे, ते कहाँ डारबे? कइसे? मत झन जा कहा, अपन अपन पति के सब ल प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मत जा महाराज, हे नी? विष्णु जी ला परम दुश्मन मानत हे राक्षस मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला तो देखते साठ, हे नी, क्रोध आ जही, जे वरदान दे तेला नी छोड़त हे, त तोला छोड़ही वो। झन जा कथे, कइसे नी जाहूं वो? उहाँ दोस्त ह फंसे हे ते। फ्रेंड हे वो, हे नी, तीनों झन, ब्रह्मा, विष्णु, महेश, ये तीनों पेटेंट दोस्त, अउ दुनिया ला तुही मन चलात हे। सृजन कर्ता ब्रह्मा, पालन कर्ता विष्णु अउ संहार कर्ता शिव जी, अउ तीनों मिल के ही दुनिया ला चलाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो समस्या में हे, तब मैं कइसे नी जाहूं? त कइसे करबे? कथे, अइसने जाबे, तोला चीन डारही, कुदा डारही वो। हाव, ते कहाँ भागबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करंव? कथे, एक काम कर, विष्णु जी ल कहाथे लक्ष्मी, हे नी? अरे राक्षस मन हा, हाँ, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे। त एक काम कर, ते नारी बन जा कि। ते कइसे गोठियाथस वो? धोती पहिरइया कहीं लुगरा पहिरहूं? ते हम पहिराबोन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला, हे नी, नारी के रूप बना देथों, तोला जानत तो हे का? कइसनो करके, हे नी, शिव जी ल बचाना हे। त एक काम कर, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, आकर्षित होथे। त एक काम कर दे, हे नी, ते नारी बन जा, विषमोहिनी बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर सिंगार कोन करही? कथे, हम करबो, मैं पहिरा देथों कि। हाँ, लानिस लुगरा गा, अउ लुगरा पहिरा दिस। हाँ, कोचिया के भई, वो तो माता ए, लक्ष्मी जी पहिरही त नानमुन ए वो। कई झन माता मन अइसे मर्यादा से पहिर देथे, ते 30 रुपया के लुगरा ल दे दे ओला। अइसे पहिर दिही नहीं, मर्यादा से तो हल्का से हल्का लुगरा फब जाथे। अब एक झन ल ते 4000 के लुगरा ल दे दे, पहिरही त हाथ दिहा ले, हम गोबर फेंके ल जात हन के सही। ओला तरीका च नहीं हे, तब कइसे कर? तो मर्यादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। गरीबी अउ अमीरी ह मर्यादा ल नी बनाय भई, हमन आचरण ल बनाना पड़ही। कइसे? हाँ? सुदामा सही कोई गरीब नी रिहिस, लेकिन आचरण कतक सुंदर रिहिस। हाँ, ओकर सन गरीब होय, न आगे चल के कोई होय। हाँ, वो ततका जगह सिले रहय धोती ला, त वो सिले के जगह च नी रहय भइया। आजकल उसने कोनो पहिरथे? नानचन लइका नी पहिरे, एक कनी चिरा जइथे। हम नी पहिरन, फट गे कथे, वो कहीं खोस नहीं हे ते। फट गे तेल नी पहिरे। हव, पहिली हमन टप्पा लगा के पहिरन। आठवीं के पढ़त ले हाफ पैंट पहिरे हन। चाहे गरीब घर के लड़का हो, चाहे अमीर घर के, वो टप्पा ला लगान ओ दारी उसने चले। पैंट में, हाफ पैंट में गा, पाछू डहर टप्पा लगे रहय, अतका बड़ बड़। अउ ओला पहिर अउ जा, अउ फुल पैंट पहिर के जाते नहीं, गुरुजी पड़ा पड़ दे दे, जा, हाफ पैंट पहिर के आबे कहे। हाँ, हमन पढ़त रहेन ते समय में, अमीरी गरीबी वाला बात नहीं हे। ते बड़े घर के बेटा त जइसे पाबे तइसे पहिर के आबे त नहीं बने हो। कइसे? जा हाफ पैंट पहिर के आ, चल। ओ फुल पैंट पहिर के जाते रटारट दे गुरुजी मन। हाफ पैंट पहिर अउ आ, अउ तोर घर में पहिरत रबे, कतका बड़ बड़े आदमी हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब होय त अमीर होय, हाफ पैंट टप्पा लगा के पहिरन, वो चिरा जाय तेला हमन टपर के पहिरन। अब के लइका मन चिरहा ल नी पहिरे, वो चिरहा ल दुकान ले लेके पहिरथे। चिरहा ल दुकान ले लेके नानी, आज जींस कर हे, एकर हे, चिरा जाय रथे। इकर हा, एक दिन पूछे हमर गांव, देवारी बर तोर ददा नी ले हे रे कपड़ा? कथे, ले हे गा। कथे, हर ई तो, ए तो चिरा गे, नी गा, फैशन हे कथे। वो माड़ी बुलकथे ते फैशन हे जी। आजकल अइसे हे। अउ हमन कथन, हमन आगे बढ़त हन, आगे नहीं ददा, अउ गरतम जात हन, मर्यादा ल खंडित करत हन। कइसे? हाँ, पहिली कमीज रहा, यहाँ तिहाँ ले। इहाँ ले नापा ले, त इहाँ ले, है नी? वो पैंट ह चिरा जतिस, तभो कमीज में पहिर के, है नी, कमीज ला तोप के ते आ जतिस। अउ आजकल वो शर्ट कथे दीच करा, छोटे वाला, वो कपड़ा वाला बने देथे गा, तोर बने के लई, लेकिन सिलवइया हाथ की दूर ले सिलवही हो, ईच कर ले सिल कही, अइसे टांगबे तो बंडी मंडी सरी दिखत। अब एती जींस चिरा जही, घर आए सखी हो, दो कहा। ई तो सब तमाशा हे आय। कइसे? तो मर्यादा ल बना के रखो भई। हमला हमरे कल्चर में जीना हे, हमने बहू बेटी के बीच में रहना हे, अउ हमी मन अपन मर्यादा ल खंडित करबो, तब कइसे बनही? हाँ, पहिली माता मन के मोठ लुगरा आय, कोस्टउहा लुगरा। हाँ, दू ठन साड़ी ल ओढ़ के सूत जते, अउ तोर जड़कल्ला नहात जतिस। अउ आजकल वो नेट लुगरा, नेट। हव, का लुगरा नानहू हो? कथे, नेट लुगरा। वइसे देखबे ते, वहाँ बड़गड़ दिख जाही। है नहीं? ये सब तमाशा हे, त अंग प्रदर्शन मत हो, बने कपड़ा पहिरो, मर्यादा जतका हो सके ढका जाय का अंग ह, ओकरे बर तो मर्यादा बर कपड़ा बने हे का। त आजकल हमी मन खंडन करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? पूरा ढके रहना चाहिए। हाँ। माता मन साड़ी पहिरो तो बिल्कुल मर्यादा से। हाँ, अंग प्रदर्शन मत हो। पहिली ब्लाउज हे इहाँ रहा, पोलखा हवो, ब्लाउज पोलखा त कथे का? तुंहर गांव डहर का कथे? ब्लाउज हे यहाँ दिहाँ रहा, अब एती छोटे होत जात। हाँ, एक कनी बढ़ जाही नी, टेलर ला गारी देथे, अइसे नी काटिस हे, अइसे। त टेलर के का हे, वो तो काटे बर कैंची धरे हो, जतका पाबे ततका काट दी। मर्यादा का कर जाही, हमरे जाही का? कइसे? हाँ, एक झन उसने, अउ टेलर रहिस गा, टेलर घर, तीन चार झन टेलर, ओकर भौजी टेलर, है नी, ओकर ननंद हा, हाँ, यहू हरे टेलर। ई दे, हाँ, कइसे करबे, टेलर वाला बात खोली त वहू प्रचार बतात बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर बहिनी घलोक टेलर, अउ सबले छोटे भाई रहते हा, लेड़गा बहू के रहय गा, ओकर बर बिहाव कर दी, अउ बर बिहाव करी त गवन ले बार जाना रही त एक ठन, हाँ, पैजामा ले दे रहा, त वहू घोला ला लंबा, है नी, मोड़ मुड़ा के बरात गे रहय बिचारा, ये अब्बड़ लंबा हे कहिके, मैं आज ले जाहूं भइया, कइसे? वो काट देते गा, एक बीता लंबा होथे पैजामा। ओकर बड़े भाई कथे, मोर का टाइम नहीं हे रे, 26 जनवरी आत हे, लइका मन के कपड़ा सिलत होते, जा तोर भौजी ल कबे। ओकर भौजी घलोक टेलर, भौजी कथे, काय बाबू? वो पैजामा अब्बड़ लंबा होथे या, तोर देरानी ले बर जहूं आज। त कतका हो, एक बीता कत, मैं मोर कर समय नहीं है काटे के, मैं वह कपड़ा लत्ता सिलात हूं। जा तोर बहिनी ल कबे, ओकर छोटे बहिनी कर चल दिस, नोनी कथे, काय भैया, मोर पैजामा ल बरोबर करके काट देते रे, कतका लंबा, एक बीता। मोर कर अब्बड़ टाइम में नहीं है भैया, सिलहूं मैं, हाँ, ले समय मिली देखहूं किहिस गा। अभी नहाय ल चल दी, ले कोनो नहीं करो तो मोड़ मुड़ा के जहूं कहे, सिधवा हे बिचारा। अब ओला नहाय ल गिस तहन, है नी, इमन सोचिन गा ओकर बड़े भैया रे, लेड़गा कोंदा हे, ये लंबा हो गे हे, है नी? अउ एक बीता के हे, कहिके वो पैजामा ल हेरिस, नानिस एक बीता, नापिस चकर चकर काट के सिल के अरो दिस गा। अब वो अपन कपड़ा सिलाथे, ओकर भौजी कथे, "आई, लेड़गा कोंदा हे, मोर देवर हा। ले न नी सिलों केहों ते ले, इसने चल दूहूं किही, तेकर ले काट देथों," कहिके ओकर भौजी आगे, पैजामा लमाइस एक बीता, हाँ, नापिस चक ले, वो काट दिस, सिल दिस, वो अरो दिस। वो अपन कपड़ा सिलाथे, ओकर बहिनी कथे, "आई, हमर भैया लेड़गा असन हे। अब कहींच नी किहिस, नी सिलों केहों ते, तेकर ले काट देथों," किहिस, ओ आइस, एक बीता नापिस चक ले, एती छोटे होथे तेल कोई नी जानत। चक चक के कक बीता काटही तो बाँचही, वो हाफ पैंट बना दिन ओला। अउ टांग दिन आई, ये आइस अउ जहूं कहि पहिर के देखथे ते माड़ी ये करा ले। या। कइसे काट देव भैया? कथे, कइसे? एक बीता कहे रहे का रे? कथे, हाँ, काट देव, सिल देव। त एक बीता म अतका, अतका खड़िया हो जाही गा। ओकर भौजी कथे, एक बीता कहे रहे बाबू, महूं काट देव। ओकर बहिनी कथे, एक बीता कहे रहे, महूं काट देव। ओला हाफ पैंट बना दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे अइसे काम हे, है नी? त देख के सुन के काम करबे तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त भाई हमन बताबो तइसे त करही वो हा, अउ अजारा बताबे तो जे पहिते काटही, गड़बड़ होही ना। हाँ, त मर्यादा से कपड़ा पहिरो, तब जीवन में आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिस्मोहनी बना दी, अब कपड़ा पहिराई ब्लाउज। हाँ, भगवान जी वो तो कनिहा कात ले चुंदी, भगवान नारायण के बेनी गांथ दी ददा। हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे ते। हाँ, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ देला। अभी जान कोरबा में हम मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, नी खाई, दुखही, आधा रात हो गे ते। है नी? यहाँ भांवल काट डारथे, लाई फभी ते छोकरी हो छोकरा, अब भांवल सबो के का, अब एला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चंचल ले मुड़ देथे, अब मुड़ दी ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अब एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे ओला? या, ये ओंठ में वो, हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात, उसने ल देखथों, कहि दे तो घुदेव रे, रणचंडी दई आत हे कहे। मैं नी कहात गा मेकअप मत करो कहिके, ऐ नी, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाते का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे जी। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही ता। लहू चूके सही नी दिखे वो, त फब जाते का ना मेकअप। त गा, ऐ नी, ए तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे, तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। पागल के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। ओ, तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। पागल के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। ओ तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। सुंदर। विष्णु जी ल बिस्मोहनी बनाए लग गे, अतक सुंदर भगवान नारायण दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शोभाराम, हाँ, पटेल, चैनपुर, हाँ, चैनपुर और सरस्वती पटेल चैनपुर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया बना दिस, मुंह ढांके हे, अउ आकाश मार्ग में उड़ते उड़ते जे कर भस्मासुर शिव जी साजा रूप में पेड़ मुड़ में डारे हे नी मुड़ ला, तिही कर पहुंचे लग गे गा भगवान। नारायण चले जात हे झम्मा झम्मा, ये दे अइसने, ये दे, ये दे वो बिस्मोहनी, हाँ, ओ दारी फोटो खींचे हन तब धरे हन, ये दे। कतक सुंदर, लक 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 ओकर रूप बरत हे। अउ भगवान नारायण आकाश मार्ग से आत हे, छम छम पायल बाजत हे दादा। तब पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। ओ पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल बाजत छम छम। अब ये देखे लग गे भस्मासुर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भस्मासुर देखे लग गे, वो कन्या उतरत हे गा, वो तो बिस्मोहनी बने हे। अब भगवान ले ज्यादा सुंदर कोन दिखही जी, जे दुनिया ल बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छम छम उही कर उतरे लग गे, अउ उतरिस तब भस्मासुर के नजर ओकरे ऊपर पड़ गे, कथे रे, अतक सुंदर नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर ये जीवन में आ जा, त मोर जीवन सुधर जा। ए खसर्रा सोचत हे, देख कइसे? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नारी अगर जीवन में हमर आ जाए, तो जीवन सुधर जाए कहिके वो शंकर जी धाल छोड़ दिस, अउ वो नारी आथे तेती दौड़े लग गे। सुंदरी कहिके भगवान नारायण कथे, हाँ, आ मरबे आ। हे नी, ओकरे बर तो फांदा फेंके। कइसे? हाँ, राक्षस मन मरिन तेकर कारण का? ये सुंदरताच में तो मरे हे ओमन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा है, दिवस दिखे न रात। उल्लू ला, हे नी, दिन मान नी दिखे, खुसरा चिरई ला। कौआ ला रात कन नी दिखे, हे नी? अउ कामी आदमी अतका पन अंधरा हे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, हे नी? न बहू बेटी दिखे, न तगोता दिखे, ओला काम से मतलब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधरा हे, दिवस दिखे न रात, ओला दिन मान नी दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न तगोता दिखे, न उमर नी दिखे। कामी आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते तो काम में फंस गे। सुंदरी कहिके दौड़िस गा, कहे लगे, सुंदरी, कहाँ से आए हो? वो कते दिन के नी नहाए ते, हे नी बाबा, हम देवलोक से आए हन, अप्सरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक से आए हो कि तब, हे नी? हाँ। कहे लग गे, हाँ, आपके नाम का नाम है? कथे, मोर नाम बिस्मोहनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर से विवाह कर लेना। कथे, मेरे घर तोरे विवाह करहूं। कइसे? जे मोला नृत्य म हरा दिही, जे मोला गायन में, हे नी, हरा दिही, मोर काम का है? नृत्य करना। अउ जे नृत्य म मोला हरा दिही, उही ल मैं पति बनाहूं। हाँ, जे नृत्य म निपुण होही, तोला नाचे ल आथे, तब काम में वशीभूत हे। हाँ, नाच, रात दिन मर्डर करही ते नाचही जी। यहू कला सब ल नी दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे सबो ल दे देतिस त तो गए, हाँ, वो गड़बड़ हो जातिस। हमर गांव रिहिस एक झन डोकरा गौंटिया, अब हमन पेटी सीखेन गा, सा रे गा मा पा धा नी सा कहिके बजान, त वो डोकरा ल हिजगा लागे। वो डोकरा कथे, महूं सीखहूं रे, नान नान मन बजाथे, महूं ल सिखाव ने कथे, पेटी ले लेन गा, वो नावा पेटी ले डारिस हो। अउ कतको बताएन ओला, अइसे अइसे मात्रा एला बजा, हे नी, कहाँ के एती ल चपका चपका त ओती जाए, ओती ल चपका चपका त एती आए, वो मर गे फेर नी सीखिस हो। जेकर ऊपर शारदा कृपा च नी होही त कइसे सीखही? वो कृपा हे भगवान के, तब तो पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मोर से विवाह कर ले कथे, त मैं विवाह इसने नी करों ना। कइसे? जे नृत्य गान में मोला हरा दिही, पराजय कर दिही, उही मोर पति बनही। मैं नृत्यांगना हूँ, अब मैं प्रतिज्ञा करे हूँ, त तोला नाचे ल आथे? कथे हव किहिस, रात दिन मर्डर करही ते नाचे ल आही गा, हे नी? कथे त चल नृत्य कर। हाँ, बस उही तो चाहत रहा, एती शिव जी ल भुला गे, भस्म कड़ा ल पहिरे हे। अब वो वरदान का हे, जेकर मुड़ी माड़ही, त वो जल के राख हो जाए, हे नी? काम में वशीभूत हो गे। कोन? ए भस्मासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नृत्य चले लग गे गा, तब नाच नाचे मन मोरा मगन तिगरा धिगी धिगी। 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 बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन तिगरा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन तिगरा धिगी धिगी। ता धिनी ना ना धिनी नृत्य चलत हे अउ नाचे शुरू करिस गा, ते कभू नहीं नाचे हे ते सकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भगवान कहे लगे, "अरे नाच ना, ते त नृत्य मोला हरहूं के।" नहीं, अब्बड़ दिन में शुरू करत तेकर सेती ये कहाथे। फेर शुरू करिस गा, तब, है नी, क्या करूं सजनी, आए ना बालम्बा। क्या करूं सजनी, आए ना बालम्बा। अखियां तरस गई, अखियां तरस गई, कहाँ हो सवरिया, आए न बालम्बा। क्या करूं सजनी, आए न बालम्बा। ता धिनी ना ना धिनी ना ना, नृत्य चलत हे। हाँ, छन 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 घुंघरू बाजे लग गे गा। ये कभू नहीं नाचे ते काला सके भगवान। हाँ, नारायण तो बने हे काबर, ये मुड़ी में तो मैं कर मार जातिस हे भस्म कड़हा। हाँ, पहिली डांसर मन उसने नाचे अइसे। पहिली नजरिया निकले ते मन अइसे, अउ अइसे करे, अउ घूमे गा, यहू घूमिस गा, छन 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 छन, एला करे, एला करे, त यहू शुरू करिस, त ये हाथ में कड़ा रहा, ये में घूमे अइसे, एती, नी बने, आगी बर जाही कही, ओकर ध्यान रहा दो कहा के, कइसे? हाँ, घेरी बेरी अइसे अइसे करिस, नाच में बिधुन होगे ना, हाँ, भुला गे गा, एक घाव अइसने मढ़ा पारिस, अउ अइसने करिस हे, भस्म कड़ा मार गे। चन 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 शुरू बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, भर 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 आगी बरे लग गे। हाँ, जल के राख होगे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे ददा। वो तो वरदान दे, जेकर सर में मारही, त वो नी बाँचे। चन चन ले लेसा गे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे। कथे, "जा रोगहा मर जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाश होगे काम हे, काम के वशीभूत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम में वशीभूत होके प्राण निकल गे, भस्म कड़ा परे हे, है नी? तब तो विषमोहनी बने रहत हे हा, शंकर जी कर पहुंच गे अउ जाके कहे लगे, "महाराज, अरे सर ल त बाहर निकालो।" कथे, "वाह, निकालहूं तहन मढ़ाबे मुड़ी में।" कइसे? अच्छा बतात हस ते, मईलोगन बन के चिल्लात हस। अरे वो नी होय जी, वो जल के राख होगे। अरे सर ल त बाहर निकालो। कथे, "हम नी निकालन।" मईलोगन बन के वह चिल्लात हस, अउ निकालहूं तहन मुड़ी मढ़ाबे तहन भर भर ले आगी बरही। अच्छा बतात हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने में नी निकालिस गा, तब भगवान नारायण कहे लग गे, विषमोहनी बने हे ते। भगवान नारायण के कसम हे महाराज, वो भस्मासुर जल के राख होगे। अरे अब तो निकालो अपन सर ला। त राक्षस मन भूल से नारायण के कसम नी खाए। वो तो नारायण ला दुश्मन मानथे राक्षस मन। कइसे? भूल से नारायण के कसम नी खाए। भगवान नारायण के कसम हे किहिस ना, तब तो शिव जी खुसरे रहय, मुड़ी ल डारे रहय ते कथे, भगवान नारायण के कसम कथे, अउ नारायण के कसम नी खाए राक्षस मन। हो सकथे वो मर गिस होही। अउ निकल के देखिस नी त अति सुंदरी, हाँ, शंकर जी के सटर चटक गे ददा। पार्वती ल भुला गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदर भगवान नारायण नारी बने हे। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सटर चटक गे, अरे दास रे, सुंदरी कहाथे। ये शिव जी हा, जे काम में विजय पाए हे, ते हा विष्णु जी, विषमोहनी बनिस ना, त ओकर सुंदरता मुग्ध होगे। भगवान के लीला बड़ विचित्र हे। त गा, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान नारायण के सुंदरता देख के कस मोहनी बने हे ना, विष्णु जी के सुंदरता नारी के रूप बना हे, शिव जी प्रसन्न हो गे, पार्वती ल भुला गे। अब ये देखिस एकर नेत घात ला विष्णु जी छोकरी बा, हाँ, हाँ, ये तो गड़बड़ होत हे। एला मैं बचाए बर आए हूँ दादा, ये तो यहू गए होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शंकर जी झलोक दौड़िस गा, सांप डेड़ू मेड़ू फेंक दिस, ओ जाओ दहर दो कहा कहा। अउ दौड़े लगे, "ए, रुक ना," कथे, "आई, आई, ये कइसे करथे दाई?" अब तो भाई, साड़ी पहिरे हे, महिला माता मन कतक भागे सकही, है नी? छोकरी के भगइल कबे छोकरा को, ये तो जझरंगा हे दादा। हाँ, एक कदम ये करत, एक कदम वहाँ करा। हाँ, जझरंग, जझरंग दौड़त हे। आई, आई कथे, "ए, रुक ना, ये कहाँ के रुकई?" वो तो है नी, मुग्ध हो गे विष्णु जी के सुंदरता में। अउ जाके, हाँ, पोटार डारिस गा विष्णु जी, विष्णु मोहनी बने हे तेला, चमचम ले, आँखी मुंदा हे, अउ आँखी मुंदा हे, अउ कहाथे का, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी मोहा गे विष्णु जी के सुंदरता में, है नी? अउ अपन भुजा म पकड़ ले हे, अउ कहे लग गे, "पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ मैं।" अइसे कि विष्णु जी कथे, "अरे, ये नारी बने तहूँ संकट हो गे दादा।" कइसे? त अपन रूप में आ गे विष्णु जी, ये आँखी ल मूंदे हे चतुर्भुज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चतुर्भुज में प्रकट होइस ना, तब ये आँखी मूंदे हे ते कहाथे, "पार्वती बड़की रही, तोला छोटकी।" आँखी ल तू उघार, आँख मुंदा का तार के, जेला पाथा तेला छोटकी राखत हा। अब बट ले आँखी ल उघार के देखथे विष्णु जी, लजा गे गा शंकर जी हा। "ते कइसे आ गे जी?" कथे, "त मैं हरों जी।" है नी, जेला खोजत रहे, अउ जेला छोटकी कहाथा ते मैं हरों। ले अब भौंरा, कइसे भौंराबे ते? है नी, गलती हो गे ना। शिव जी कथे, "महाराज, नारी के रहत ले दूसरा नारी मुग्ध हो गे हूँ, है नी, पाप हो गे, अउ मैं तोल बचाए बर मैं नारी के रूप धारण कर रहे हूँ। वो राक्षस वशीभूत होइस तो होइस अउ मरिस, अउ ते तोर असन काम में विजय पवैया, मोर सुंदरता मुग्ध हो गे।" भगवान शिव जी कथे, "मालिक, तोर लीला ल कोन जानही, मैं धोखा खा गे, दूसरा हूँ सबल हो सकथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर लीला ल कोनो पार नी पाए, यहू म कोई न कोई कारण होही मालिक। कहे लग गे शिव जी ल कथे, "अभी नारी के रहत ले गलती करे ना, दूसरा नारी मोहा गे।" कथे, "हव महाराज।" "हाँ, तब अगले जनम में बेंदरा बनबे, बेंदरा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में बानर बनबे, बेंदरा, अउ बाल ब्रह्मचारी रबे, तोर बेंदरी मेंदरी नहीं रहे की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में बानर योनि धारण करबे। अइसे किही तब कइसे महाराज? कथे, "अगले जनम में मैं हा त्रेता में राम बन के अवतार लूहूँ ना, अउ राम बन के अवतार लूहूँ, तब ते हा, है नी? हाँ, बानर के योनि में जनम लेबे, तोर नाम हनुमान जी रही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, "मालिक, ये सराप नहीं होय दादा, मोर बर आशीर्वाद दे, तो तोर सेवा करे बर अवतार लूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, ला उसने बता दिस, विष्णु जी अंतर ध्यान हो गे। अब ये हम, हाँ, डमरू त्रिशूल धरिस अउ कैलाश आथे गा। आई त पार्वती कथे, "आई वरदान देवो।" कथे, "काला वरदान? हमर जी के जंजाल हो गे रहिते हे।" कइसे? वो भस्म कड़ा ल देव तो कहा मोरे ऊपर मढ़ाए बर दौड़त हे। आई त कइसे करे? कथे, "वह साजा रुख में मुड़ी ल डारे रहे।" त कइसे बाँचे? कथे, सब ल बताइस गा। विष्णु जी विषमोहनी बन के आगे। हाँ, तहन ओकर सुंदरता म ओ राक्षस झपा गे। हाँ, तहन जल के राख, अच्छा बनिस दई कहाथे, ए पाला तऊ सुन। अच्छा बनिस कहाथे। त कइसे? विष्णु जी ल देखे त महूँ मोहा गेंव। आई? विष्णु जी का हम थोरे जानत हन वो विषमोहनी कहिके, हम सुंदरता म मोहा गेन। तब कइसे? एक ठन गलती हो गे पार्वती। कइसे? ओला छोटकी रानी राखूं कहिके, है नी? हाँ, मैं प्रस्ताव रख डारे रहेंव कही त तो पार्वती के मुंह तुमा असन हो गे गा यहाँ। अउ ना नहीं त दई कहाथे। है नी? अरे पूरा सुन, अइसे किहिस गा। अउ उसने कहे त विष्णु जी बन गे। अब विष्णु जी किहिस नारी के रहत ले, ते दूसरा नारी कामना करे, जा मेरा श्राप है, अगले जनम में बेंदरा बनबे किहिस वो। अइसे किहिस पार्वती कथे, अच्छा बनिस जा, बेंदरा बनबे जा, ए डारी लो डारी कूदत रहबे किहिस। अब मुंह गोप ले फुलो देहे गा। अपन पति बर अउ दूसरा नारी आही तेल कोनो नी सुहाय न भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन में जल्दी हिचका होथे। अउ नी पतियात एको झन ल मोटरसाइकिल में बइठार के लेग जाथे। हाँ, वो दिन कंझट शुरू हो जाए। कोन हे बइठारे रहिथे? ये कनी बाजार ले कथों तोर जांगर नी चले। हाँ, झगड़ा शुरू। अरे वो तो बहिनी वो राखी बांधथे तेन, हम का जानन दई, धुरिया ल देखेन ते। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक मन में वो बात आगे, मुहूं ल फुलो दिस, अब मुहूं ल फुलोइस, माता मन रिसाथे ना, त ओकर मुहूं तुमा असन हो जाथे कथे। यहाँ हमर गांव में, अब यहाँ कइसे होथे तेला हमन का जानत। हाँ, तुमा ला चिक्कन बनाए, तुमा कतक चिक्कन रथे दाई मन ला, ये मन कहाँचो नहीं जाए, त चिकना दे हे अइसे। अब हमन ला खसर्रा देखत हस नहीं, डारा खांधा, हाँ? ते उद्दे रोखवा अभी दाढ़ी बना, बिहनी कान बर पेट पीकी फूट जाथे। त गा, तत में बाढ़त रह रोगहा, कोन रोखवात रहे? त गा कंझट तो हे। हमन ये सराप मिले हमन ला, छोकरा मन ला। हौ। अइसने भजन चलत रहिस, भगवान नारायण प्रगट होगे, अउ भजन कीर्तन दाई मन बने करत रहिन। हाँ, भगवान कथे, "जाव, तुमन सुंदर रहाव," कहिस। अब हमन नी करेन गा, अइसे करे हे कई झन। भगवान कथे, "जा, 15-15 रुपया धर अउ सैलून जा, रोखात रबो धर के।" उ दिन ले थलाकान होगे, हे नी? अउ तहू मन भजन करो, अउ नी करही ना, काली सैलून जाना पड़ही, हमला झन कबे ते। अगल बगल देख, नी भजे तेल खाओ, भजना। सैलून जाबे बहिनी, गड़बड़ हो जाही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त सुंदर भगवान बना दे, तन ल बना दे, अउ तन ल बना हे तक सुंदर, त ओकर धन्यवाद करबो तत बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद। हाथ ऊपर सब ल, स्वर्ग जाना हे दाई ददा हो, हे ना? हाथ ऊपर सब ल ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुलशन श्रीवास की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। आराध्या शौर्य अउ श्रीवास्तव, हाँ, बरपाली की ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, डमरूधर राठिया के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सनत कुमार पटेल पंडरीपानी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आगे थोड़ा जगह बना के बइठो दाई, ओती जगह नहीं पूरत हे, इधर खसक जाव का कर। निवेदन हे, हे नी? समिति वाला मन के आदेश हे, थोड़ा थोड़ा एक कनी। हाँ, काबर ओती जगह कम परत हे। हाँ, एक कनी निवेदन हे, इधर डट जा। सावित्री देवी ठाकुर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, सामने आ जाव, डट जाव थोड़ा से। अब इधर तहू मन निवेदन हे, दाई मन। हाँ, एक कनी अउ ओती जगह नहीं पूरत, खड़े हे, हे नी, बइठे बर। पिताजी मन घलोक निवेदन हे। हाँ। हाँ, सामने आ जाव, का कनी खसक जाव। छोट, हाँ, जगह कम परत हे, दाई ददा हो। पिताजी मन से घलोक निवेदन हे। हाँ, एक कनी डटो ददा हो। हेलो। थोड़ा देख ले। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो भजन करो, हो बइठ जाव, शांति बना के बइठो दाई हो। एक कनी सामने आ जाव ना, छोट जगह कम पड़त हे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। राधे गोविंद, भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद, भजा मना श्री राधे। नटवर नगर श्याम बिहारी। नटवर नगर श्याम बिहारी। नंद नंदन विषुभानु दुलारी। नंद नंदन विषुभानु दुलारी। श्री राधे गोविंद, भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद, भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, अगले जनम में त्रेता में मैं बानर के रूप धारण करहूँ, मोला श्राप मिले हे कि अच्छा बनही। हाँ, हमर रहत ले अउ दूसरा नारी न नहीं रे। बेंदरा बनबे तभे बनही कर। त कतक जुवार ले पति से विमुख रही, फेर आगे पार्वती। अउ शिव जी बइठे तेला कहे लगे, सहीच में बेंदरा बनबे? हाँ, तो कथों, घेरी बेरी बेंदरा बेंदरा कथस। हमर जीव कइसे लागत तेला हम जानबो कि। अउ मिल गे त मिल गे, जब बनबो तब बनबो। अउ घेरी बेरी ते बेंदरा कथस, अइसे कही तब कहे लगे महाराज, हे नी? जब ते बानर बनबे, तब मैं बानरी, हाँ, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं हो। हम बाल ब्रह्मचारी रबो, हम एके झन, त तोर बिना मैं कइसे रहूं महाराज, हे नी? तब जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। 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 राम नाम के रट से मिटती सभी उदासी। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है सुंदर। पार्वती मैया कहे लगे, महाराज, जब तोर कई जनम के रिश्ता हे तोर साथ में, जनम जनम ते रगा रगा हमारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहवं कुंवारी, अउ आज ते मोला अकेली छोड़ के जहूं कथस, तब मैं कइसे बनही, कइसे मैं कइसे जीहूं? तब भाई मोला उसने वरदान मिले हे कि अगले जनम में ते बानर बनबे अउ बाल ब्रह्मचारी रहबे कहि। त कोन दिस? कथे विष्णु जी। हमू मांगबो विष्णु जी ल वरदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, नारायण के आराधना करे लगे पार्वती मैया, हे नी? भगवान नारायण प्रकट होगे, हे नी? कहे लगे प्रभु, हे नी? शंकर जी ल तेहा, हाँ, बाल ब्रह्मचारी रहबे कहिके बानर के योनि दे दे, तब मैं पति बिना मैं कइसे रहूं, हे नी? तब तलाक ल तिही करवात हस। कइसे? अइसे कहि दिस गा। ओकर ले त अच्छा वो सउत बन के आय रहते, ते बने रहती। कम से कम, संघरत रहते। कइसे? तोर ऊपर मोहा के विषमोहनी बन के, त अइसे सराप दे दे, त मोर तलाक करवा देते। कइसे? वो तो बाल ब्रह्मचारी बनही, त मैं कइसे करहूं, तेला बता। भगवान नारायण कथे, अरे, तो गड़बड़ होथे। अब मोर एक ठन प्रतिज्ञा करे हंव महाराज, मैं सोन के महल बनवा रहे हंव, तेला रावण लेगे, अउ रावण लेगे, वो घर ला मैं बनवा रहे हंव। अब मैं प्रतिज्ञा करे हंव कि वो सोन के महल ला मैं लेसहूं कहिके। त ये दोनों इच्छा ल मोर पूर्ण कर दे। अइसे किहिस नारायण कथे, ले भाई, आशीर्वाद हे, हे नी? त्रेता में, हाँ, सूर्य के बेटी बनबे, तोर नाम सुवर्चला रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम सुवर्चला रही, सूर्य के बेटी बनबे। त शंकर जी सन कइसे मिलहूं कथे, ले ठीक हे न भाई, मैं बताहूं, हे नी? हाँ, वरदान हे मोर, सूर्य के बेटी बनबे त्रेता में, तोर नाम सुवर्चला रही। शंकर जी, हे नी, बानर के योनि धारण करही। हाँ, अउ सिद्धि ल पूरा करे बर अष्ट सिद्धि नौ निधि के दाता कथे ना। हाँ, तब उही समय में तोर मुलाकात होही, त लंका ल लेसहूं ते कइसे पूरा होही? कथे ले, हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही, उमे रबे। हाँ, मोर वरदान हे, जा। अइसे किहिस नहीं। तब तो पार्वती खुश हो गे, हाँ, तीच थोरे जाबे, हमू जाबो किहिस। अब अंतर ध्यान हो गे। शिव जी ल कथे, महाराज, हे नी, तोर बिना, हाँ, मैं अधूरा हूँ, मोर बिना ते अधूरा हे। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। कइसे? अब हम सोन के लंका ल लेसबो, हमू जाबो, त कहाँ रबे? कथे, तोर पूछी में, मैं बाल ब्रह्मचारी रहूं, कहाँ पूछी उछी में रबे? हे नी? अब तो भगवान नारायण वरदान दे हे, तोर पूछीच में बइठबो हम। कइसे? अइसे किहिस, अब समय हे तब देखे जाही, हे नी? ले समय हे तब बताही वो। अइसे किहिस, भगवान के कृपा हो गे, अउ जइसे बिस्मोहनी गिरे रहिसे ना, बिस्मोहनी ऊपर मुग्ध हो रहिसे, त शंकर जी के शरीर के शक्ति जमीन में गिर गे रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दौड़े रहा, अउ दौड़े हे, त जहाँ जहाँ गिरे हे, वो कीमती जेवरात, हीरा, मोती, मूंगा, एक आय, वो शंकर जी के शक्ति, एक जगह शक्ति गिरी, तेला नारद जी ह बांस के ठोंढ़ा म राखे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव शक्ति वा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त त्रेता म पैदा काकर, हाँ, गर्भ से होही? हनुमान जी तो बनबे करही शंकर जी हा, लेकिन पैदा काकर गर्भ से होही? तब एक दिन के बात हे, हाँ, चंद्रवली नाम के अप्सरा रहिस, कहाँ? देवलोक में। अब इंद्र के दरबार लगे हे, सब देवता बइठे हे अउ नृत्य चलत हे अप्सरा मन के। काम देवता जोकर, रति नजरिया, काम देवता हे नी, जोकर बने हे, रति नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू, ये ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे, अब अप्सरा मन नृत्य चलत हे गा। कहाँ? कहाँ चलत रहा? देवलोक में अप्सरा मन के नृत्य होत हे। तब नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। जो मैं होती राजा बन की कोयलिया, जो मैं होती राजा बन की कोयलिया, कुहक रहती राजा तोरे बंगले में, कुहक रहती राजा तोरे अंगने में। नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। ये चलत हे, अब एक झन डांसर नाचिस ना, दूसरा डांसर आ गे, तिहिच मोंजरा पाबे दुखही, हमन नी नाचबो कहि, वो गप गप ले तोपदार हे इससे। वो शुरू करिस गा, घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तो मत फेर उघारत हो। ओला मोंजरा देन लग गे, त चंद्रवली नाम के अप्सरा अतका चंचल रहय, हल्का उमर के, अउ अइसे नृत्य चलत रहय गा, सब देवता मुग्ध हे। चंद्रवली नाम के अप्सरा देख के मुग्ध हो गे रहय। ओतकी जुवार देवलोक में दुर्वासा पहुंचे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। देवलोक में, देवलोक में, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। देवलोक में, देवलोक में, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू। ताली ला बजाव ना, कइसे सब ला ताली बजाना हे दाई ददा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हे नी, भगवान के अनुसरण सब जीव ल करना पड़ही दादा, चाहे दानव हो, मानव हो, चाहे देवता हो, चाहे कोई भी जीव हो, बिना भगवान के नाम ले बिना नहीं जिए सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे नी, चाहे कोई भी पंथ के हो, हाँ, पंथ अलग हे, लेकिन रस्ता तो एके हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं का, हमन तो ओमे मिल गे हन, तहन हमन ओकर भजन नहीं करन, अइसन नहीं। हाँ, भगवान एक हे दादा, मजहब अलग-अलग बना दे हे भगवान ह, लेकिन रद्दा तो उहिच हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमें तो चर्च म घलो कीर्तन कथन हमन। कांकेर जिला म सबले बड़े गांव कोदा गांव, हे नी? अउ कोदा गांव म 15 दिन कीर्तन चलिस हो, ये पारा ल ओ पारा। आप मन अभी बइठे मुड़ीच मुड़ी दिखत तइसने दिखथे ओ दहा। कांकेर जिला, हे नी? 15 दिन कीर्तन होइस होही, अउ उहाँ चर्च हे ईसाई मन के, अउ चर्च में वहू मन कथा सुने लई। हाँ, आइन तब चर्च बर निमंत्रण दिन मोला, आपके, हे नी, कथा हमर चर्च म होही भई, कथे ले ठीक हे। पहिली दिन गेन, अउ पहिली दिन शुरू करेन रामायण कथा, तहन आगे मैडम ह, नी हमर वाला ल बोलतेव कथे, आज हमर ला सुन, काली तुंहर ला बोलबो। अउ बाइबिल ल दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे अतका दिन, 15 दिन कीर्तन होही त सुने हस नहीं रामायण ला? हाँ? ए रामायण ह काकरो एक पंथ बर नहीं होय, वो हिंदू बर हरे, मुसलमान बर हरे, ईसाई बर हरे, हे नी? जतका जीव हे सब बर हे दादा। हर जीव बर भगवान ह वो ग्रंथ ला उत्पत्ति करे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब पर मोर बराबर दया, त बरोबर सब बर बरोबर दया करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी मतभेद करथे त इही बात ह ठीक नहीं लगे ना भाई, ते मतभेद मत कर। कइसे? अउ उहाँ बिहान दिन वो बाइबिल ल पढ़ के मैं ओकर ईसा मसीह कथा बोले हूँ चर्च म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कभी मैं कुरुद दतार जाथों ना, अभी बानगर में होवइया हे। हाँ, उहाँ केवल कबीर पंथी मन हे। हाँ, कबीर ल मानने वाला मन। कइसे? अउ उहाँ कथा अभी होही बानगर में, कुरुद बानगर। अउ ओकर दतार हे, मीरा दतार। कइसे? अउ वो मीरा दतार में मुसलमान मन ले जादा त हमर हिंदू मन जाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कभी भी कीर्तन में ओती जाहूँ ना, त सुबह ल आत रहूँ, नी नहाए रहूँ, तब ले चल देथों मैं। भगवान के दरबार में वो साफ पाक, भाई हमर आत्मा साफ हे, हे नी? वहाँ चोटई लबरई करके थोरे आत हन, कथा बोल के आत हन, हे नी? ठंडा के दिन टोपी लगे रहा हे, स्वेटर पहिरे हूँ, मैं जाके आगू म बइठ गे हूँ, आगू म बइठे हूँ, त आइस हाजी ह, हमन में पंडित कथन अउ मुसलमान मन हाजी कथे, अल्लाहू अकबर, अल्लाह कथे तेला। आइस वो, आए अउ सदल पानी दे, वो सदल पानी काय कथस ते कहीं अंते चीज हे। वो मन सदल पानी कथे, हमन चरणामृत कथन। भगवान शिवलिंग में जल रुकोथन, दूध रुकोथन, तेला झोंकथन नी जलहली ले, अउ जलहली झोंक के पीथन नी। हाँ, त वो चादर ओढ़ाथन ते काय? हमन खुल्ला जल चढ़ाथन, ओमन भीतरी में शंकर जी राखे रथे, उही चद्दर हे। बाबा कथे नी, तब शंकर जी ल अउ कते बड़े बाबा हे, तेला बता मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बड़े बाबा हे, हे नी? हमन हा खुल्ला जल रुकोथन शिव जी में, अउ ओमन पर्दा करथे, चादर लगाथे, ओ तरी में जो बने रथे ना, ओमे शिवलिंग रथे, अउ दूसरा चीज नहीं रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन मैं पूछे हूँ हाजी ला, हाँ, ये बिस्मिल्लाह कथो ते का आय गा? कइसे? भाई, हमर संबंध हे अच्छा उंकर संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिस्मिल्लाह कथ, एती ते सुन ना, यो। चुपे नहीं बइठा। कइसे? मैं हाँ पूछे हूँ हाजी मन ल उंकर, ये बिस्मिल्लाह कथो ते का वा? तुमन बजरंग बली कथो ते तो महाराज। तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरा झंडा चढ़ाथन। हमन बजरंग बली कथन, ओमन बिस्मिल्लाह कथन। बंजारी बाबा कथो ते का आय कथे, तुमन काल भैरव कथो तेला हमन, हे नी, बंजारी बाबा कथन। ये जंजीर कथो ते का आय कथे, तुमन कोठा म गोर्रैया मानथो ती तो अउ का आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गोर्रैया कथन, ओमन जीन कथे, जंजीर कथे। ये दादी अम्मा कथो ते का आय कथे, तुमन बूढ़ी माता मानथो रायगढ़ में, तिह दादी अम्मा आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो हिंदू बर बदले न मुसलमान, पर नियम हे माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के चरण कमल में जोगी पाली सरपंच, हाँ, सुगुम सिंह, सुगुम हे का? हाँ, सुगुम सिंह की ओर से, हाँ, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे 500 रुपया सुगुम सिंह सरपंच जी। भगवान भगवान जीवन सलामत रखे, साक्षी रहे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको, हमें चांद सा मुख दिखा दे मोहम्मद। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा दिखा दो मोहम्मद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हमन सूर्य ल मानथन, ओमन चंद्र ल मानथे। भाई, भगवान प्रकृति बनाए हे, तेला बहुत मन मानही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान दुर्वासा पहुंचे लगे, कहां जात हे? देवलोक। सब देवता मन नृत्य करत हे, त दुर्वासा नानमुन ऋषि नी होय ददा। हां, क्रोध हो गे, त देवता ल नी छोड़े, श्राप देवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, जावा ना लागे भैया, जावा ना लागे भैया। देवालोक को, देवालोक को, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। देवालोक को, देवालोक को, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा पहुंच गे, अब सब नाचत रहते, सब सन्न हो गे गा। हां, अउ चंद्रवली अप्सरा, वो तो नचई म बिधुन हे, वो महात्मा ल नी देखिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता खड़े हो गे, आइए आइए महाराज कहिके। अब ये छन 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 नाचतेच हे, बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, तब ले नचकारिन ह नाचतेच हे। ओला सुध नी रहा, छन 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 नाचत नाचत उही बाबा डहर चल दिस गा। दुर्वासा क्रोध हो गे रे, हे नी, नाच में अतका चूर हो गई, बानर जैसे। हां, चंचल है, जा मेरा श्राप है, अगले जन्म में बानरी हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नाचत रहते सुकुरदुम हो गे गा। अई हम नाचत रहेन दई का जानन, बाबा आगे, सब देवता खड़े हो गे, बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, त ओला नचई के सुध नी रहतिस गा, नचई में वो बाबा ऊपर जाके झपा गे। हां, घुसिया गे दुर्वासा, हे नी, बानर जैसे चंचल है, जा बानरी हो जा, अगले जन्म में कहिके श्राप दे दिस गा, कोई कुछ नी बोले। वो दुर्वासा हे, इंद्र गलती करिस त इंद्र श्राप दे दिस, त भगवान ला कोर्रा मार दिस, कन्हैया ला, नानमुन बात हे। द्वापर में भगवान कन्हैया घर पहुंच गे दुर्वासा ह, हे नी? अरे भगवान, भगवान कथे, अब मैं सोचहूं तइसे सेवा करही त तो ठीक हे, अब एको कनी गलती करही त श्राप दूहूं कहिके द्वारकापुरी पहुंचे रहय दुर्वासा। भागवत कथा के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्वासा ही तब तो रुक्मणी अउ कृष्ण हाथ जोड़ लीन, आव, आव महाराज, चरण धोइन, चरणामृत लीन, बइठारिन, अउ रुक्मणी ल बोले लगे, दे, ए सोचही अउ उसने बना देबे ते। ए श्राप दे बर आहे ददा, हे नी? आज बरा खाहूं कहि कहाय, ओती बरा चुर जाय गा। लान दे रुक्मणी, लीजिए महाराज, आज नाश्ता में बरा बनाय। ये दुर्वासा कहाय, मैं सोचथंव तेला कइसे जान डारिस। हो सकथे दार काली ल बोर डारे रिहिन होही कहा, हे नी? अब दुहान दिन फेर सोचिस गा, आज खीर खाना हे, आज खीर खाहूं कहिसे, खीर बन गे। वो सोचे भर, मन के बात ल भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो महात्मा सोचे आज खीर बनाना हे, अउ खीर ले आव कहूं, अउ खीर ल नी लानही तहन श्राप दूहूं। खीर खाहूं कहिके सोचिस हे, एकर नहात खोरत ले खीर बन जाय। दिस गा एक परात खीर, लीजिए महाराज, आज नाश्ता में खीर खाइए कहिस। दुर्वासा कथे, एला कइसे जान डारिस हे? मैं खीर खाहूं केहेंव, अउ खात रहय गा। अउ दुएच घांव खाए रिहिसे, अउ कन्हैया कहि पारिस, है नी, हमरो मन बर प्रसाद ल छोड़ दुहू महाराज किहिस, दू कांवरा खाए रिहिस, घुसिया गे गा, हाँ, खीर ल धरिस, अउ जूठा खीर ल भगवान के मुड़ी म उलद दिस। ले, तोला हदरही झपाए हे ते। दू घांव खाए हंव, बचा देबे कथस ते, तिही खा डार कहि। भगवान के सिर ऊपर उलद दिस, सब देखत रहय ओला, कोई कुछ नहीं बोलिस। भगवान कथे, बड़ा दया करे महाराज, है नी, ते तो सबो ल मोरे ऊपर डारथे, है नी, मैं एको कनी बचही कहत रहेंव, ते सब ल उलद दे, है नी। भगवान वो खीर ल अपन शरीर भर चुपर डारिस गा, अउ शरीर भर चुपरिस ना, खुश होगे दुर्वासा कथे, वाह, है नी, कन्हैया, मैं तोला श्राप दूहूं कहिके आए रहेंव, लेकिन ते तो बड़ा, है नी, निष्ठा से मोर सेवा करे, जूठा खीर ल घलोक तोर ऊपर रुको देंव, तोला अपन अंग भर चुपर ले, जा मोर आशीर्वाद हे, जतका धूर ले वो मोर जूठा खीर हा, हाँ, तोर अंग में लगे हे ना, वो शरीर वज्र के होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा आशीर्वाद दे दिस, त भगवान के पांवे छ रिहिसे कच्चा, इधर तो सब वज्र के, अउ पांव भीतरी तरी म थोरे चुपरही भई, प्रसाद हे तेला। है नी, त ये पांव तली कच्चा रिहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा शरीर वज्र के। साधु के प्रसादी ल चुपर दिस ओ अपन शरीर भर। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज द्वारकापुरी ल मोला घूमना हे, अउ द्वारकापुरी ल घूमना हे तब रथ मंगाव महाराज कथे, रथ जरूर रही, लेकिन ओमे घोड़ा नहीं रहय, त बिना घोड़ा कइसे रथ दौड़ही कथे, ते झिकबे। दुर्वासा कहा, ते झिकबे, दोनों पति पत्नी फंदहू अउ द्वारका ल मोला दर्शन करवाव। का करे, एक डहर रुक्मणी, एक डहर कन्हैया, दोनों झन, हव, फंदई अउ खींचे लग गे गा ओला, हव, जे जुड़ा पिछुआए नहीं ते जुड़ा ल कोर्रा मारे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अइसे सेवा करे हे संत के। त गा, है नी? संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। सरधा तप निसि ससि अपहरई। सरधा तप निसि ससि अपहरई। संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोर्रा मार दिस भगवान ला दुर्वासा, है नी? तब ले ओला भ्रमण करवई अउ दुर्वासा ला देख के, हाँ, खुश होगे गा भगवान। हाँ, मालिक, आपके टूटी फूटी सेवा करेंव, है नी, कोई गलती होही क्षमा करबे किहिस नी। दुर्वासा श्राप दे बर आए रिहिस तेहा वापस चल दिस मालिक, एकरे सेती तोला भगवान कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत दरस जिमि पातक टरई, आपके दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप ह धुल गे महाराज। अइसे कहि प्रणाम करिस, तब वो सोन के द्वारकापुरी में निवास करे हे भगवान। फोकट में ओला द्वारकाधीश नहीं कहे, राजा बन गे त सबके बरोबर, हाँ, सेवा करबे तब ते राजा बनबे भाई। हाँ, फोकट में पद नहीं मिल जाए जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रबली अप्सरा ला दुर्वासा श्राप दे दिस, जा अगले जन्म में बानरी की योनि धारण करबे, जा बानर बनबे। तब तो चंद्रबली अप्सरा चरण ला पकड़ लिस। मैं अप्सरा बने रहेंव महाराज, नाच में संगीत में अतका विधुन रहेंव, ते आप आए तेकर आगमन ल मैं नहीं जान पाएंव। और हाँ, मैं आपके ऊपर गिर गेंव, मोला श्राप दे दे, बानरी योनि, अतक सुंदर मैं कन्या बने हंव, अप्सरा बने हंव, देवलोक ले मोला पशु योनि दे दे। अइसे कह के चरण ल धर के रोइस नी, त साधु मन, है नी, संत हृदय नवनीत समाना, मक्खन के बरोबर होथे सर, है नी ओकर, हाँ, हृदय। कहे लग गे, दुर्वासा कहे लग गे, भले श्राप दे दे, दे देंव बेटी, जा मोर आशीर्वाद झलोक हे। कइसे? बानर योनि जरूर, हाँ, बानर घर जन्म लेबे, लेकिन तोर, है नी, स्वरूप ल ते बदले के क्षमता रही तोर में, मन इच्छा बर हे तोला। तोर शरीर ला जइसने बना सकथस ते, मन इच्छा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि बन सकथस, अउ दूसरा जीव के रूप धारण कर सकथस, ए मोर वरदान हे, जा, मेरा आशीर्वाद। अइसे किहिस हे त चंद्रवली अप्सरा कथे, जनम काकर घर लुहूं कथे, बीरज नाम के बानर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानर में श्रेष्ठ हे बीरज नाम के बानर, ओकरे घर में ते हा बेटी बन के जनम लेबे बानरी। कथे, ले ठीक हे महाराज। अइनी भगवान के कृपा होगे, समय बीतिस ना, तब बीरज नाम के बानर के धर्म पत्नी गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होगे, समय बढ़े लग गे, 1 महीना, 2, 3, 4, समय बीतत हे, 5 महीना, 6, 7, 8 महीना, 9 महीना अउ 10 महीना पूरा पूरा होइस ना, तब सुंदर, हाँ, उहाँ कन्या प्रगट होगे दादा, बीरज बानर के घर में। एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ओला कोचक तो तरी डहर ला देखत तेला। ताली ला बजावो, उही भजन चलत हे। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथस? ये कह रहा कि तरी डहर जात हस। स्वर्ग जाना हे का? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, ध्यान अंते मत रहे दाई हो। तब, हाँ, तुहाँ गाँव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथों, मैं बता देत हूँ। मोर रोज के काम हे, कोन का करत ध्यान रथे, कथा बोलत हे, कई झन कबे ते। वो भगवान कोचक देथे, देख तो रे, वो अंते ल देखत हे कहे। कइसे? सब ला ताली बजाना हे दाई ददा हो। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? बीच में नहीं बने, कई झन के चलते, ये नहीं चल। अइसे करबे थोरे बनही। यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद हे। हाथ ऊपर ताली बजा के भजन करना हे। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं त फुकट गंवा डारे, फुकटू जनम गंवा डारे ना। तेहा फुकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बानरी के रूप में जनम ले हे, बानर घर जरूर जनम लिस ओ चंद्रवली अप्सरा, लेकिन ओला आशीर्वाद हे, हे नी, मन इच्छा रूप धारण कर सकथे। बानर के घर में जनम ले त बानरी तो होही का? कइसे? अब बानरी जनम लिस, लेकिन वो जइसे जनम लिस हे, हाँ, आशीर्वाद रहे ददा, वो कन्या बन गे मनुष्य योनि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि कन्या बन गे, अउ मनुष्य योनि कन्या बनिस नहीं, तब बीरज नाम के बानर देखिस, कहे लगे, हे भगवान, मैं बानर हूँ, अब बानर घर में बानर हो या बानरी हो, हमर कुल में लइका पैदा आतिस, सब ठीक हे, दुनिया मोला का समझही, ये तो कन्या, मनुष्य योनि कन्या पैदा हो, तब कइसे करांव? ये हमर जंगल में कइसे रही? अब एला कोन हा, हे नी, पालन पोषण करही? ये तो मनुष्य योनि के, वो तो इच्छा बर प्राप्त हे ओला। चंद्रवली अप्सरा हे, बानरी घर जनम लेबे जरूर किहिस हे, जनम भर बानरी रूप में होइस हे, अउ जइसे पैदा होइस न धरती में, तब फिर मनुष्य योनि के रूप धारण कर लिस ओ। बीरज नाम के बानर कथे, कन्या लेगों त लेगों कहाँ? त जंगल में एक साधु निवास करत रहय। कोन? गौतम ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम अउ अहिल्या का आश्रम हे वो। अउ गौतम अउ अहिल्या का आश्रम, अउ गौतम ऋषि अतका पन श्रेष्ठ ऋषि हे, हे नी, गौतमी गंगा ल, हाँ, बला हे। गायत्री मंत्र के उद्गार कर्ता उही हरे। अइसे, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ये गायत्री मंत्र के उद्गारक कोन हरे? गौतम ऋषि महाराज, हे नी? अउ हमन काबा काबा मंत्र जानत हन। कइसे? अउ गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल कोन पाइस? कुकुर ह। हाँ, वो सुते रही, कहीं खर के करी नी, भू कहिके शुरू हो जाथे वो। कइसे? अउ कहीं आत रही ते लहुट जही, "बबा गायत्री मंत्र पढ़त हे," कही। वो शुरू अक्षर ल पाए, तेमे ओतका पावर हे, हमन काबा काबा पढ़त हन, ते ठिकाना नहीं परत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें विश्वास होना चाहिए ना। कइसे? भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। जब तक कोई चीज में विश्वास नहीं है, तो मंत्र काम करे, है ना, न कोई सिद्धि काम करे। तो विश्वास होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई काम करत हस तेमे जतका तंत्र मंत्र हे, मंत्र हे, सब काकर हे? शंकर जी के तो जी। हाँ, अउ शिव जी के नाव ले बिना कोई मंत्र सफल नहीं होय। कइसे? एक झन उसने बइगा रहय वो, एक ठन गांव में। अब बइगा भोजन पाथे, भोजन पइसा दोई तब बइगिन बहारत रहय। ओतकी जुवार पड़ोसी आगे एक झन, "ये बइगा बबा, ये बइगा बबा।" कथे, "काय बहिनी?" "चल न गांव म लइका कइसे करत हे, दिन भर बने रिहिस हे।" अब बइगा दौड़त गिस, अब पड़ोसी ने कहिके बइगिन घलोक दौड़िस गा, तो बाहरी ल धरे रहय वो झाड़ू ला, अउ खनखोरी में चपक दिस अइसे, अपन के बाहरी ल थोरे छोड़ दिही वो, दूसरा घर से धरे हे बिचारी। अब बइगा गिस हाथ नारी छीस, हाथ नारी छीस, अउ बइगा कहे लगे, "कहीं नहीं होय बहिनी, लान भभूति फूंक देथों," किहिस। हे नी बइगा, अउ फूंके के शुरू करिस गा बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाय," कहि फूंक, कहि फूंकिस गा। बइगिन कथे, "काय काय ल बांधो कथो दई?" कहिके वो बइगा पाछू म चल दिस। बइगा फेर शुरू करिस, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाय," कइसे फूंकहूं कहत रहय, उठाइस बाहरी बइगिन अउ तीन चार बाहरी मुठिया देतिस ओला गा बइगा ला। तोर मुंह म कीरा परे, ओइछक बाता टूटे हे, तेल के दिन होगे, बांध दे कहत हों। अउ तोर ददा नी अमरे तो हाथ धरती अम्बा ला बांधबे, चंदा सूरज ला, अइसे किहिस गा। बइगा मन उ दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। हाँ, अउ मार पर जही ददा कहे। मंतर उइचे गा, लेकिन अब ते बगल में रबे ते नी जानस। कतका फुसुर फुसुर पढ़ही ते। हर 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 कही ते सुनबे, ए पार का का कही ते ठिकाना नी पारे। कइसे? त मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे, हे नी, उही दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। पहिली अउ चिल्लाक पढ़े मंतल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सविता द्वारिका गबेल, सरपंच ग्राम पंचायत आडिल से। हाँ, आडिल वाला मन घलो का हे, 5 दिन कथा होइस हे अभी, तुंहर गांव के मन सब उहेंचे गे रिहिन। हे नी? सबने आयोजनकर्ता मन सब वहां मुलाकात करिन। 5 दिन के कथा होइस हमर आडिल गांव में, अउ 5 दिन के अगले साल बर अउ नरिहर मिल गे। अगले साल 5 दिन के अउ कबो, अउ शुरू साल 3 दिन के केहे। शुरू साल में 3 दिन कथा, उहां ल 5 दिन, उहां ल 9 दिन, उहां ल 15 दिन, इसने शुरू होथे। अउ शुरू टकराहा करबे त तो एके घांव सब ला कुढ़ो देबे तो मेमोरी फुल हो जाही गा। काला समझही, कइसे? धीरे धीरे बैलेंस ला डाले लागथे। एकउहा बैलेंस ला डारबे तो बैटरी फूट जाही। अउ ओतका उपयोगे नहीं हे त कतका डालबे? अभी 3 दिन के कथा ल डालत हन ते साल भर पुरही। हे नी, ओकर बाद फेर आबो त 5 दिन के डालबो, फेर साल भर। अब धीरे धीरे बढ़थे वो। हाँ, आडिल गांव से सविता द्वारका गबेल, सरपंच ग्राम पंचायत आडिल एवं अखंड नवधा रामायण समिति अउ नवधा चौक आडिल के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अब मिलहू तब जहू तुमन, आए हो अच्छा करे। हाँ, मिलना हे। हाँ, कथा के बाद में हमर से मिल के जहू। दूजराम, हाँ, पटेल, टेलर रामपुर के ओर से 151 रुपया। टेलर, ये टेलर हे, धोने टेलर हे। हाँ, वही टेलर के ओर से। हाँ, एक एक बीता ल काटे हे त कइसे नहीं? अउ खोल दिही कहिके दिस हे बिचारा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूजराम पटेल टेलर रामपुर के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। तब जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना। तोर जय होवे ना। जय होवे भैया तोर जय होवे ना, दान के देवैया तोर जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम अउ अहिल्या राज करत हे, कहाँ? वो आश्रम में निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल में आश्रम बने हे गौतम ऋषि अउ अहिल्या। अहिल्या कोन हे? ब्रह्मा के बेटी हे, अउ अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अहिल्या घर में बिरज नाम के बानर, वो कन्या ल धरिस अउ चले लग गे गौतम करा। हे नी, साधु देखिस, "आव, आव महाराज।" बिरज नाम के बानर राज हे, वो पहुंचिस, कहे लगे, "महाराज, मोर धर्म पत्नी से पुत्री पैदा हो हे, बानर योनि जन्म लेतिस तब मैं स्वीकार करतेंव, एला मोर प्रजाति स्वीकार नहीं करे, तब ये कन्या ला आप कर मैं सौंपत हों महाराज।" हे नी, असल में वो बानरी हे, लेकिन रूप बदले के ओला, हाँ, वरदान हे ना, दुर्वासा दे। हाँ, ये कन्या ला आप रखो, अइसे किहिस तब तो अहिल्या वो कन्या ल गोद ले लिस गा, अति सुंदरी कन्या। खुश होके गौतम कथे, "महाराज, ये पुत्री आपके, आप जन्मदाता पिता हो, हमला धर्म पिता बनात हो, तो आपके अधिकार हे, कभी भी आके एला देख सकत हो। पिता आपे कहो लहू, हम धर्म पिता बनत हन।" अहिल्या वो कन्या ल राख लिस, त एकर नाम का नाम रखबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम जी अंजनी होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी अंजनी होही। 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 एकर नाम अंजनी होही, अंजनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गौतम अउ अहिल्या वो कन्या के नाम अंजनी राख दिन अउ सुंदर ऊंचे गौ माता गोरस पिया के लइका ल बढ़ात हे। कन्या आठे पाठे बाढ़े लग गे, 7 बरस के कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी माता 7 बरस के होगे अउ अहिल्या अति सुंदरी। एक झन पुत्र रहे, ओकर नाम सतानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम के ओकर बेटा के नाम सतानंद अउ बिरज नाम के बानरी से, हे नी, हाँ, जन्म ले हे वो बेटी के नाम अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो, हे नी, पुत्र अउ पुत्री, हाँ, ओकर, हाँ, आश्रम में निवास करे हे। अति सुंदरी कोन? अहिल्या। त अहिल्या ऊपर नियत काकर गड़े हे? इंद्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतका सुंदर बना रहे ओला ब्रह्मा। त एक घांव शादी नहीं हो रहिस हे अहिल्या के, त ब्रह्मा कर प्रस्ताव रखिस इंद्र। कहे लगे, "महाराज, ये कन्या ल मोला देते त इंद्रानी बना देतेंव एला।" ब्रह्मा कथे, "भाई, तोर पत्नी हे शची, दक्ष प्रजापति के बेटी हे, तेह रानी बने हे, अउ मोर बेटी ल सउत खटाए बर भेजहूं कइसे?" अइसे कहिके नी दिस ओला, इनकार कर दिस इंद्र ला। अउ ओला गौतम ऋषि के आश्रम में लान के राख दिस। हाँ, साल भर तक वो कन्या ला गौतम के आश्रम में राखिस हो ब्रह्मा। साल भर पहुंचिस नी, त कन्या के चरित्र में कोई प्रकार के परिवर्तन नहीं। हाँ, आचरण गुणवती बन गे रहा। कहे लगे, "एकर ले अउ सुंदर दमांद मोला कहाँ मिलही, जे साल भर ले जवान कन्या ला अपन आश्रम में रखे हे सुरक्षित।" गौतम ल कथे, गौतम कथे, ब्रह्मा जी ल कहे लगे, "प्रणाम ब्रह्म पिता।" हे नी, कहे लगे, "आज ले कन्या ला तोला देत हों, आज ले मोर दमांद बन गे ते, अउ अहिल्या ल तोला सुप्रीत करत हों।" ए, ओकरे सन में विवाह होगे, एक झन पुत्र आगे सतानंद, अउ अंजनी नाम के बेटी ल अउ गोदना म ले लीस। हाँ, पुत्र आगे तब ले इंद्र के नियत खराब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। ये अहिल्या ल एन केन प्रकारन कइसनो करके ला मैं प्राप्त करके रहूं कहिके इंद्र हा चंद्रमा ल साथी बनाए लग गे। चंद्रमा ल कथे, "चंद्रमा।" कथे, "काय महाराज?" देवता के राजा इंद्र हा। चंदा ल कहे लग गे, "काय ए?" कथे, "एक काम कर, मोर साथ दे।" त का करों? कथे, "गौतम के आश्रम में जाबो अउ तेहा कुकरा बन जा" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती के कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती के कुकरा बन जाए। गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूं, मैं बनाहूं। जय हो। आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती के कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती के कुकरा बन जाए। चंद्रमा ल साथी बनाथे इंद्र हा, ऊंच निवास अउ नीच करतूती। वो देवता ए त नी बनाथे। देख, संगत करबे नी, तेमे आदमी धोखा खाथे। वो चंदा ए दुनिया ल प्रकाश देथे, ते गलत संगत में इंद्र का बना दिस, ओला कुकरा बना दिस। मुर्गा वो, सुकुरदुम हो जाथस। छत्तीसगढ़ी म ओला कुकरा कथे, मुर्गी ल कुकरी कथे। त कुकरा बन जा आधा रात के, अउ कुकरा बन के बास देबे, है नी, अर्धरात्रि के बासबे तहन वो पोहा गे कहिके नहाय ल जाही, अउ नहाय ल जाही तहन गौतम रूप बना के अहिल्या कर में प्रवेश करहूं। देख, कतका पन नीच कर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली घड़ी वड़ी नी रिहिसे, हाँ, वो घड़ी तभी आहे, सेल ल निकाल दे, ओकर बबा नी घूमे वो कांटा। हव, हव, गाना बनाए हे, घड़ी के कांटा हा टिक टिक, सेल ल निकाल दे, दोकहा काला बाजही वो। कइसे? अब पहिली घड़ी का हे वो कुकरा, हाँ, ओमे अतका ज्ञान हे कि वो कुकरा मुर्गा ल नहीं, हव, अंधियारी खोली में धांध दे जी, वो दिन माने रात के तेला वो जानबे, अंधियारी खोली में धांध दे तेला। लेकिन वो कुकरा अपन समय में बास दिही 4 बजे पहाट के, कत्ते करा हस राम कहिके। भगत कुकरा उसने कथे, कत्ते करा हस राम कही त वो कुकरी कथे, "नी जानस, कोट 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 कोट" कहात रथे। है नी? हमन कोट कोटाथे कथन, वो कोट कोटाए नहीं दादा, वो भक्त प्रहलाद अउ हिरण्यकश्यप के कथा के वर्णन करथे। खंभा ले निकल गे नहीं भगवान हिरण्यकश्यप, हाँ, भगवान कते कर नहीं हे, हर जगह राम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खंभा में बांध दिस, गरम खंभा में, अउ हाँ, हिरण्यकश्यप भक्त प्रहलाद ल पूछिस, "हे भक्त प्रहलाद, हर जगह राम हे कथस, कते कर हे राम हे, तेला बता।" तब तो भक्त प्रहलाद कहे लगे, "पिताजी, राम कते कर नहीं हे, वो खंभा में बांधे रहा, तेमे चांटी रेंगत रहा।" खंभा तिपे रही, तेमे चांटी रेंगही त बांचही गा। वो चांटी ल देखिस, कथे, "चांटी ही नी मरत हे, त मैं मरहूं कइसे?" ओहू भगवान के निवास हे। तलवार ल देखइस, तब कहे लग गे भक्त प्रहलाद, हिरण्यकश्यप ल कहत हे, "कते कर राम नहीं हे, तोर में राम, मोर में राम, ये तलवार धरे हे, तेमे राम।" तेग में राम है, खंभा में राम है। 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 राम कते नहीं हे पिताजी, ये तलवार धरे तेमे राम हे, ये खंभा में घलोक राम हे कि मारिस खंभा ल गा गदा में। उंहचे ले नरसिंह निकलिस, उहिला हर दिन वो मुर्गा अउ मुर्गी मन हा वो कथा के बखान करथे। हमन सूत के नी उठे रहन। कुकरा ह कही, "कत्ते करा हस राम?" कही नी, भगत कुकरा उसने कथे भई, "कत्ते करा हस राम?" कही त कुकरी कथे, "कोट, कोट, कोट, कोट।" कोट ले राम ह निकलिस तेला नी जानत हस, खंभा ले, अउ पूछत रथस, अइसे कही। वो भगत कुकरा हे। अब एक ठन ह दोकहा कुकरा होथे, बेरा ल कुबेरा बाजथे वो। वो कइसे कही, "कक्का बड़ा ल खांव," कथे, ओला काका बड़ा मन खा देथे, मुरकेट डोकहा ला। ये दुनिया ल बिगाड़त हे, हे कहे। कइसे? त भगत कुकरा, ओला कतको जुवान ढांक दे, अपन पहाट के 4 बजे बास दिही वो कुकरा। कइसे? अब मइनसे ला रोज हमन घड़ी देखत हन, अइसे घड़ी के बजे हे कबे बताए, वो बताही तहू फरक हे, नहीं 10 बजे या, अरे के बजे हे तेला नहीं बतास, नहीं 10 बजे या हे कथे, फिक्स थोरे होथे। अउ कुकरा 4 बजे पहाट के बासी, मतलब वो समय में बास दिही, ते कई दिन ले ओला धांध दे रहा। अउ मइनसे ला ते एक दिन अंधियारी खोली में धांध दे, ओकर बबा नहीं जाने। वो दिन ए धुन रात ए तेला भुला जाही। ज्यादा दिमाग वो कुकरी में हे नी, हैं? कुकरा बन जा आधा रात के, त 12 बजे रात के जाके चंद्रमा बास दिस गा, हे नी? अउ जइसे बासिस तब गौतम उठ गे, पहाट हो गे, हे नी? ब्रह्म मुहूर्त हो गे कहिके धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस अउ गंगा में स्नान करे ल चले लग गे। तब गंगा जात हे गौतम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा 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 मैया ला प्रणाम। 12 बजे अर्धरात्रि के चल दिस गा गंगा में प्रणाम करके नहाना। कभी भी गंगा में नहात होते, चाहे कुआं में नहा, बोरिंग में, टंकी में, हे नी, चाहे नल के पानी में नहा, गंगा तो हे का, हे गंगा मैया के पांव पर अउ नहा, अउ बिना पांव परे जझरंग ले तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। हे दाई, हे ददा, कहात रह, मरत रहत। पांव नी परबे, सजा नी भोगबे, कइसे? अउ माता मन अब्बड़ जुवान ले नहात हो, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन। हव, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अउ ये मन आधा घंटा के 2 घंटा लगही, एड़ी रगड़थे, सी, सी कही। वो पचरी छबना उखड़ जाही। ओकर बबा नी, हाँ? ते तालाब मन में देख ना, जतका पचरी खराब होही, इंकरेच मन के। हाँ, वो एड़ी भर म सकबे, ओकर बबा ल बाँचही वो। कइसे वहाँ दर्रा पथरा, डोरका पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जे। हाँ? त तो लइका मन नी नहाय। आना रे, नहाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे धरही हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। हाँ, पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, टंकी में, है नी? अब तो घरो घर नहानी खोली बन गे। हाँ, कपाट बीड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? तुमन ल पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरार खरार बाहर। वो कचरा छूटे नहीं त बाहरी में चटक जे। उहल धर डारे पोतरी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, अरे टाइल्स लगा हे त पोछा लगाबे, लिपे के बरोबर। अब लिपथो त भजन करत करत लिपे करो, सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआन मंजन बोजे हे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गे, अब गोठियाही ते लार बोहा जाही ददा। त बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ उही जूठा पोतनी म अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गौ माता गोबर से लेपन करो अंगना द्वार। तब सोरहीन गैया के गोबर मंगाई। सोरहीन गैया के गोबर मंगाई। सबो ल बजाना हे, जे नी बजही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घूमत हन। हाँ, आ तो ठाकुर देवता गे रहेन हमन। आबे गा, नी बजही तेकर ऊपर चघबे कहे। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। अउ नी बजही नी त ठकुराई नहीं, ये मन नी बजही ठाकुर हे। अब घोड़ा कुदहू तेल हमन का जान। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। हाँ, वही डहार के मन नी भजत। तुमन नी जानत हे, कई झन कहू, भले नाम नी जानहू, लुगरा कलर ल जानहू। भोरहा मत रहू, मैं लुगरा कलर ल गोठियाहूँ फेरे दा। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। ददा मन झलो के मन हिचकही नी, हमीच मन भजबो, ओहू मन तो आहे कहे। सब ल भजना हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। अइसे ई चीज करनी। कई फूली नथली लेग जाही कोन हो वो? अरे भगवान बर तो हाथ ल टांग। मांगे लागथे दाई ददा। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे लागही भगवान के दरबार में, याचना करना पड़थे। जीव याचना च नी करही, तब दया कइसे करही भगवान? सब ल ताली बजाना हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के आरती करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा पहुंचे हे अर्धरात्रि के 12 बजे। अउ जइसे प्रणाम करत रहय, गंगा प्रगट हो गे। गंगा कहे लगे, गौतम, अरे मोर अभी शयन के समय हे बेटा, तोर सन में छल हो हे, अर्धरात्रि के स्नान करे बर आय हस। तब तो गंगा ल प्रणाम करके दौड़े लग गे वापस गा गौतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए कुकरा बासे रहा, गौतम चल दिस। अब एती इंद्र हा गौतम के रूप धारण करके अहिल्या कक्ष में पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति के सेवा करत हे, ओतकी जुवार खड़ऊ बाजिस गा खड़ा खड़ा। त चोरी करे ल जा रथे ना, तेकर मन में डर रथे। ए कुकरा बने हे, चंद्रमा ते सुंदर इस खड़ऊ ले, भगवान, ये वापस आत हे, अब एके खड़ऊ दिही प्राण निकल जाही। ये कुकरा भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ खड़ऊ के आवाज पइस नहीं, तब तो निकले लग गे कोन हा? ए गौतम बने इंद्र रहते। अउ दौड़िस तब अहिल्या घलोक पीछे निकले लगे। हाँ, प्राणनाथ, मैं आपके चरण सेवा करत हों। अउ कइसे, हाँ, आप निकलत हो कहिके, त ओती ले गौतम आत रहा, एती ले नकली गौतम जात। बीच में भेंट हो गे, अहिल्या कथे, "आई, ये दू-दू ठन कइसे पति हो गे दाई?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असली गौतम ओती ले आथे, नकली वाला एती ले जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कथा म घलोक डबल रोल हो हे वो। ओकरे सेती अमिताभ बच्चन के डॉन फिल्म बने, ओकर बबा ल बनातिन, सब वेद पुराण पढ़थे वहू मा। हाँ? कइसे? गौतम डबल रोल हो गे नी, इंद्र गौतम बन गे, अउ ओती ले वो, हे नी, नल दमयंती कथा में पांच झन नल बनिन, पांच झन, पांच झन नल, एको कनी पंचर रोल हो गे वो, हे नी? हमन तो डबल रोल ला देखे ल नी सकन, वो पांच-पांच झन नल, अउ कते ल जयमाला पहिरही दमयंती तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा म सब वर्णन हे, वो फिल्म बनाथे तहू मन डायरेक्टर प्रोड्यूसर मन सब, हे नी? हाँ, कथा सुनथे, ओकरे हिसाब से सब फिल्म ल दर्शाथे, तब सरकार हा ओमे साइन करही। दुनिया में इसने प्रसारण नहीं कर सकत ते। कोई सबूत रहिता तो। डॉन फिल्म में पूछे गिस, "कइसे डबल रोल बनाए हो?" कथे, "वाह, हे नी, गौतम के डबल रोल होइस नी, वइसे डॉन बनाए हैं हम लोग।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बन गे फिल्म, ये दे, त सबूत चाहिए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र भागे लग गे, गौतम ओती ले आइस त अहिल्या घबरा गे, "हे भगवान, ये कोन हे अउ ये कोन हे आथे ते?" ओतका में क्रोध हो गे, "अरे दुष्ट, हे नी, मोर गैरहाजिरी में ते मोर रूप धारण करके प्रवेश करेस, कोन आ?" कमंडल ले जल निकालिस अउ छीत दिस गा, अउ छीतिस त ओकर माया विद्या समाप्त हो गे, इंद्र अपन रूप में आ गे। अहिल्या, हाँ, शरमा गे, "हे भगवान, एला पति कहिके मैं एकर चरण सेवा करत रहेंव, ये तो मोर से पाप हो गे, मोर सतीत्व खंडित हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध में आके पशु जैसे वृत्ति करे, "जा, मेरा श्राप है," हे नी? हाँ, जीवन में कभी संतुष्ट नहीं रहते। हाँ, मेरा श्राप है, नपुंसक हो जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ल उसने श्राप मिलिस। हाँ, अब अहिल्या ल कथे, "ये पाप में सहभागी बने हस ते, तब, हे नी, जड़ हो जा, पत्थर हो जा, मेरा श्राप है।" पानी छीत दिस गा, 7 साल के कन्या शयन कर रहा हे गा अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध बढ़े गौतम के, वो तो लीला हे भगवान के, एला पथरा बना दिस, अउ 7 साल के लइका काकर सन रही? नारी पथरा बन गे, वहू ल कहे लग गे, "घर में कोन आथे, कोन जाथे, तोला ज्ञान नहीं हे?" कइसे? अइसे कहिके वहू ल श्राप दिस, "जा, तेरे गर्भ से, हे नी, हाँ, पुत्र पैदा लेगा कुंवारीपना में।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंवारी रबे अउ गर्भवती हो जाबे, जा, मेरा श्राप। अइसे कहि दिस गा कन्या ला। हाँ, अउ गौतम निकल गे वो आश्रम से। उही दिन वो पथरा बन गे, हे नी, भगवान नारायण क्रोध हो गे। इंद्र बना देन तोला राजा बनान, ते मनमर्जी करबे जी। कइसे? साधु संत के घर में जाके डाका डाल दे, जा, मेरा श्राप है, पशु बन जा, हे नी, बेंदरा बन जा, बेंदरा। अइसे कहिस, उही बाली बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के नियत खराब हो गे, पर नारी ऊपर नियत खराब करथे, वो पशु बनथे, पशु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामायण में जतका पात्र हे ते काय, सब देवता हे, अउ गलती करे तेकर प्रायश्चित करे बर जाव। राम के लीला म सहभागी बनो, त तुंहर पाप ह कटही। राम लीला म सहयोगी बन जाव। ये जतका बेंदरा भलवा हे ते काय, देवता तो हे। जामवंत कथस, वो तो ब्रह्मा हे। कइसे? वो सृजनकर्ता हे, अपने नारी बनाइस, अपने सृजन करिस, अपने मोहागे। भगवान कथे ते पिता अस, अउ तिही सृजन करबे, अउ तिही नारी ऊपर मुग्ध होगे, जा, मेरा श्राप हे, भलवा बनबे, भाकू खाबे, जा जंगल में किहिस ओला। जामवंत, वो तो ब्रह्मा हे, हे नी, इंद्र, हाँ, बाली बन गे, सूर्य, ये सूर्य देवता दुनिया ल अंजोर देथे। कइसे? परशुराम के माता रेणुका ऊपर मोहित हो गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जमदग्नि के पत्नी, परशुराम के ओकर दई, ओकर मम्मी वो सुकुरदुम हो जाथा, हे नी? परशुराम के ओकर, हे नी, माता रेणुका, वो अति सुंदरी रहिसे। अउ स्नान करत रहय, सूर्य देवता उइस गा, अउ उइस हे त सूर्य देवता ओकर सुंदरता ल देख के उहिच कर खड़े। अब 12 बज जतिस ततका जुवार ले उहिच कर हावे। भगवान कथे, "ते दुनिया म अंजोर दे बर निकलत हस का? अउ तिही अंधियार में झपा गे, जा तहू बेंदरा बन जा" कि उही सुग्रीव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, कइसे? शंकर जी वाला बतात हों अभी। विषमोहनी मुक्त होगे पार्वती के रहत ले, अउ छोटकी राखहूं कि तहू बेंदरा बन चल। बाल ब्रह्मचारी रबे अउ काम ल जीत डारे, आज मोर सुंदरता म ते मुग्ध होगे, त तहू बाल ब्रह्मचारी रबे, जा। ए दे, ये जतका पात्र हे रामायण में ना, सब देवता हे, अउ गलती ल सुधारे बर राम कथा म सहमति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मना श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जय। भगवान के चरण कमल में सुरेश मोबाइल, हाँ, मड़वा रानी, हाँ, से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, माता जी ओकर इच्छा पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हिमांशी श्रीवास 100 रुपया, नव्या श्रीवास 100 रुपया। हाँ, काय कुदमुरा हे गा? हुरमुदा हे। हाँ, खुदमुरा इहाँ से द्रव्य दान अर्पण करे हे, 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी श्राप मिल गे, माता पथरा बन गे ना, तब अंजनी वहां निकले लग गे, महतारीच नहीं हे, अउ पिता श्राप दे दिस, अउ आश्रम ल छोड़ के निकल गे। अब मैं कहाँ जांव? अउ कोनो राजकुमार ल मैं देखूंच नहीं, त गर्भवती कइसे होहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अतका गला भर गड्ढा कोड़ लिस ओ, अउ गला भर गड्ढा कोड़ के पाटे हे, मुड़ी भर दिखत हे, अउ भगवान नारायण के आराधना करे लग गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। सुंदर कन्या बाढ़े लगे, सज्ञान हो गे, तब ओला तो गौतम कहे हे, कुंवारी में गर्भवती हो जाबे कहे, हे नी? अउ ओकरे गर्भ से जनम लेना हे शंकर जी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारद जी हा शरीर के शक्ति ल बांध के ठोड़हा म राखे रहय ददा। अब एला गर्भवती करना हे, कइसे? हे नी, लीला, भगवान के लीला देखो। शादी होय नहीं हे, कुंवारी कन्या तपस्या करत हे, अउ एकर गर्भ म डालना हे शक्ति ला, तब शिव जी के पदार्पण होही, तब काकर माध्यम से? तब पवन देवता ला आराधना करे लग गे, हे नी? पवन देवता, पवन देव जी, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर। बनाना। क्या मुझको बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अंजनी माता तपस्या में लीन हे, पवन देवता ल कहे लगे शिव जी के शक्ति। अब ये शक्ति ला अंजनी के गर्भ में प्रवास करना हे तो तपस्या में, तब कइसे? त कर्ण के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पवन देवता हाथ में शक्ति ल पकड़े हे शिव जी के, अउ हवा जात हे अउ फूके लग गे ओकर कान में। शक्ति कर्ण के माध्यम से गर्भधान होगे सज्ञान कन्या, अउ गर्भवती होगे त रूप बदले लग गे ओके। गर्भवती रथे ते माता मन के चेहरा चमकथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे अंजनी महतारी। अउ गर्भवती होथे त रूप चमकथे। अउ उही जंगल में केसरी नाम के बानर निवास करे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई जंगल के बात हे। अउ वो बांदरी योनि ना बिरज नाम के बानर के, हे नी? बिरज नाम के बानर के ओकर बेटी हे, त योग तपस्या करत हे, तब उहाँ माया विद्या के प्रयोग नइ कर सकत हे, अपन असल रूप में रहे। हे नी? त बानर घर में जनम ले, बिरज नाम के बानर, तो बानरी योनि में, हाँ, मुख दिखत हे, उसने तपस्या में लीन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। योग तपस्या करबे तेमे तोर माया ह प्रबल नइ होय, तोर माया में रबे तब कहाँ के मन लगही, अउ मन नइ लगही त भजन कइसे होही? ए प्रभाव हे। हाँ, भले इसने निस्सन रह, तब तोर माया विद्या काम करही। अउ हाँ, भगवान के आराधना करना हे ते समय में माया के रूप बना के आराधना करहूँ कबे त नइ कर सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बानरी योनि, हाँ, बानरी के रूप में वो तपस्या में रहय, तेला बानर केसरी देख डारिस। अउ देखिस त अति सुंदरी हे बानरी, अउ तपस्या में लीन करत हे पशु होके, ये बड़ा ज्ञानी हे। अउ अइसन कन्या मोर विवाह हो जाय मोर साथ में, त मोर जीवन बन जाय कहिके, जे दिन ले वो तपस्या करे हे नी, ते दिन ले वो रुख में चघे, अउ घाम ह जाय त वो डारा कोधा करे वो। ये ओकर उच काम। केसरी, वो तपस्या में लीन अतका पटाय हे, अउ घाम परे तब डारा ल अइसे झुकाय, छइहां दे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, गर्भ बढ़े लग गे, अउ गर्भ बढ़िस, पेट बाढ़िस, त वो गड्ढा खनाय रहय ते टाइट होय लग गे। अपन पुरतन कोड़े रहिस, अउ गर्भ बढ़िस तब पेट ह बाढ़ही त टाइट नइ होही वो, गड्ढा कोड़े हे ते ह। तपस्या टूट गे, अउ उहाँ निकलिस ते गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे निकलिस हे केसरी बानर, वो वृक्ष ल उतरे लग गे, कहे लग गे, कुमारी, जब ले ते तपस्या करत हस, तब ले रोज मैं आके आपके निरीक्षण करत हँव। कहे लगे, महाराज, आप कोन हो? कथे, हे नी, मैं जंगल के राजकुमार, मोर नाम केसरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं आपसे विवाह करना चाहत हँव, किहिस नहीं। तब तो कहे लग गे, पिता श्राप दे रहय, कुंवारी में गर्भवती हो जाबे। देखिस पेट ला ते पोट पीट ले गा। हे भगवान, हे नी, लोक लाज से बचना हे। अउ पति अउ स्वयं इही हाथ बटात हे। तब कहे लगे, महाराज, मोर तो कोई नहीं हे, माता रहिस ते पथरा बन गे, पिता रहिस ते श्राप दे के, हे नी, आश्रम ल छोड़ के निकल गे। अब कइसे करँव भगवान, जो अब बनही तिही में जीवन यापन करना हे। कहे लग गे, जेकर कोई नहीं रहय तेकर भगवान रथे, चल मोर राज में। ओकरे राज में लेगिस अउ दाम्पत्य सूत्र जोड़े बर ऊंचे तैयारी करे लग गे। कोन हा? केसरी अउ अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, "काकर या?" अब केसरी के, "अई तब छोकरी कहाँ के?" "नाने हे, जंगल लेते हैं।" चल, तोला गुड़ से मतलब, हमला का मतलब हे? ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाए बर। हमर गांव जाथे, दू चक्की गुड़ लागथे। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दोना नइ हो जाय। लइका देखे रहिथे, जेन दई गुर कथे, चुपे रह, दो कहा बिना चाहा बनाबोन कथे। चाहा बनाए बर गुर सकले ल जाथे। हमर गांव डहर, अब इहां त गुरेच नइ खाएन, थोरे जानत। दिन तिथि धर दिन सनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। दिन तिथि धर दिन, हाँ, सनिचर के तेल, एक डहर दुल्ही के मड़वा, एक डहर दूल्हा के मड़वा। अब बीरज नाम के बानर, हाँ, प्रमुख रहय ओमे, त वो तो जानथे, बीरज नाम के बानर, ये मोरे बेटी ए कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी भले नी जाने, तब पूछे लगे, कनिया ल कहाँ लाने हव? कहे लगे, एला जंगल में तपस्या करत रहेंव, तब पाए हंव महाराज। तब काकर बेटी हो? कथे गौतम के, अउ गौतम के नी होय, मोरे बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला धर्म के पिता बना रहे हंव मैं गौतम ला। कहे लगे, बेटी फिकर मत कर, मैं तोर कन्यादान करहूं, मैं ही तोर जन्मदाता पिता हूं रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लड़की पक्ष घलोक तैयार, अब एती लड़का पक्ष घलोक तैयार। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव रामपुर में की। इहां हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? हाँ, बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, उही देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, जइसने रथे मोहरी ह। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दाई रथे, दो कहा जाते साठ सोहारी दे दिही। त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव में इसने पीटत, फूट जही ओकर बबा नी बांचे। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अति अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया कही। हाँ? काली देखेस नी कर्मा वाला मन आय रहिस तेला। ओ, अइसे, अइसे करके बजाय मन। किली बिली होके। त ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। त जोर से मारबे त नी पिरही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कही वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, चुप। चुप चुप कथे, दो कहा मार तो डारे हे, तौ काला चुप करात। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका सुंदर से गोला ह गा, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। ओ, दुई तेल अइसे अइसे तेल चढ़ात माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नहीं देबो या कहि के दे। ये मान लो दूल्हा हे, ये ह मोर थोरे बनही वो, दाढ़ी मेछा वाला। ये दूल्हा हे, ये मन नेवताहार, ये कोन जनी, जनगणना म नाम नहीं हे एकर। उहाँ कई झन गे हे, है नी? सात तेल चढ़ा दिन, खैन पी सुत दिन, बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के पूजन कर भैया निकल गे हनुमान हो मणि माला में। मणि माला में भैया पूजत हनुमान मणि माला में। मणि माला में भैया पूजत हनुमान मणि माला में। मणि माला में भैया पूजत हनुमान मणि माला में। मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर, कइसे? तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भुइयां म गिरत हे त नी बनत हो तेंदू, अंते तंते गाय के नी हो। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहां तस होई। हिंदू म 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। ओ लइका के संस्कार मत बिगाड़। काय हे? काली वाला फेर आगे का आइटम हे? अरे। हाँ। काली गद्दा म कूदिस, आज कोन जनी कामे कूदही ते। हाँ, भगवान के चरण कमल में पीताम्बर सिंह राठिया, हाँ, केरवा द्वारी, अउ केरवा द्वारी से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, डुग्गू अउ गोलू के ओर से 50-50 रुपये द्रव्य दान। अशोक गोस्वामी टेंट वाला, टेंट वाला अतकी दे हे, जादा म डीलर करथे अउ, अउ दिही, अभी काली दिही कहात हों गा। अउ 100 रुपया फूलचंद के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। बंसी टेलर एवं कपड़ा दुकान रामपुर, इकर ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, उला देखू दादा, हाँ। उधर घुस दे रद्दा में, उधर, ओ पार बैठ जा, नी ते पार आ जा। लक्ष्मी कुमार, शिव, अरुण देव खम्हार की ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर तेल हरदी चढ़ाइन, चलो चलो बरात जाना हे कहिके, ए पारा ल ओ पारा बरात जाना हे दादा, धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, केसरी बर अइसे, पानी वानी पिए बर टार भी नहीं हे, ताई अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख ना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मऊर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथ दिन, त कइसे मऊर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनस सजरहा, अइसे वाला मऊर बांधो। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जान। अच्छा गाना ला अनुसरण करो। पहली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। देख, गंगा अउ जमुना के मिलन करत, पहली हीरो हीरोइन मन गा। तब तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। रहेगा मिलन ओ हमारा, ओ हमारा तुम्हारा, रहेगा मिलन ओ हमारा तुम्हारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। रहेगा मिलन ओ हमारा, ओ हमारा तुम्हारा, रहेगा मिलन ओ हमारा तुम्हारा। पहली गाना हे, तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। गंगा अउ जमुना के मिलन करत। कइसे? अब के गाना ल ते बोले सकस, न सुने सकस। तग भगा के ले जाऊंगा, मार रो घालो। ये सब तमाशा होत हे, अउ काय? सुनथे त इसने आदमी के मस्ती के बनत हे। एक ठन अउ चलत हे, फूलमती तोल कइसे लागत हे, कथे गरमात हे, अउ कइसे लागत हे? अब भाई समय हे त इसने त लागही का? तोला लागत तइसने वहू लागत। ये सब दुख के कारण हे जी। त आजकल पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर होगे। पहिली पति बर घलो गाय नहीं ते भगवान ऊपर समर्पण रहय। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देव। भजो न वो अपन अपन घर वाला बर ए। अउ जे नी भजही समझ जाव, ओकर घर वाला संग झगरा होथे ह कहे। हम समझ जाबो जे ताली नी बजही ते। अगल बगल देखो, अउ जे नी भजही तेला बोलहू, सही में होत हो या कही। हाथ ऊपर, हाँ, यहू मन देखत हे, अउ कइसे चेक नी करही? अपन अपन घर के ल ओहू मन चेक करत हे, समझ गे हो? इति देखत हे तेला, हे नी? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। कई झन तो ढेर ढेरहा जमात, अई कही डारही दई, कही कइसे, अइसे। वो ढेर ढेरहा जमाबे तहू पता लग जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बराती जाए लगे, बराती पहुंचिस हे, स्वागत करे लगे बिरज नाम के बानर, अउ स्वागत करिस हे त पहिली राजा मन के टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमरे में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अलरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मंद पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बुता हे। राजा मन के मुसने नहीं। टिकान होय ते पानी नी पिए ते, घूमत ह त मरत रहो दा। सुंदर केसरी अउ अंजनी ल बइठार दिस, धर्म टीका होय लग गे। ये धरमा ले धरमेवो आवो मोरो दाई, ये धरमा ले धरमे ना। ये धरमा ले धरमेवो आवो मोरो दाई, ये धरमा ले धरमे ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 जा जा मोर बेटी, से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बिदाई होए लग गे। अंजनी, है नी, माता अउ केसरी दोनों के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। हाँ, समय बीते लग गे, गर्भ बढ़त हे। वो तो शिव जी के शक्ति प्रवेश हे पवन देव के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना होइस हे तब तो प्रसव दर्द होए लग गे दादा। तब एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज कुंवारा, एक जनम राज कुंवारा। जोरदार पुत्र अवतरण होगे। आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। हे नहीं, लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका पैदा होथे त दांत रथे का? कथे, नी रहय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। कइसे? हैं? अब सब अपन अपन माता के दूध पी के जिए नहीं, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन बरवार नहीं जमे, रसगुल्ला गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे चासनी फेंका जाही, काला ठिकाना परी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिस त अंजनी के मन आनंद हो गे, कतको दर्द भोगे रहय गा, प्राण ल सौंप के पैदा करथे। अउ लइका ल देखही नहीं तहन सब दर्द ल भुला जथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? जे प्राण ल सौंप के पैदा करिस हे, है नी, अपन दर्द ल भुला जथे। अउ उही लइका मन आजकल बाढ़थे तहन का करे वो हमर बर कथे। इही दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ, वो लइका ल पैदा करी, प्राण ल सौंप के 9 महीना ल कोख में राखी, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवई पियई, कांचा म सूत के तोला सुखा म सुतई, बढ़ा बुढ़ा दी, जहिजात के मालिक बना दीस, बर बिहाव कर दीस। कइसे? त बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहाथे, "चल न बेटा, रात दिन खांसत हथों रे, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं," कहे। अउ दे ओकर बाई ल कहन दे, "चल न जी, बाजार सौंप से आए।" "हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए।" हाँ, दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुआर रोथे महतारी, "बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस।" तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके माता रो दिस ना, त समझ जा, वो बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हे। हाँ, अउ जेमन दई ददा के सेवा नहीं करे, तिही मन वहाँ चिकमिकी बांध के वहाँ डोंगर गड़ जाही। हता गा, चलो बुलावा आया है माता। हाँ, जा बघवा हटकही मरबे उधार, उलन खटोला म झपाबे। है नी, घर के माता कम हे, कम हे का ओकर ले? कइसे? वो तो सौंहत हे, ते पाँव परबे त उद्दे खुशी रह कही। ओ पथरा के देवी कही खुशी रह कही के। तब पथरा के देवता, अरे नहीं डोले वो, अरे नहीं डोले। पथरा के देवता। बने टांगोन वो। गिरौदपुरी में नहीं देखे हो? घासीदास जयंती के वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। अभी काकरो ऊपर कोनो खड़े थोरे हो हे दादा। अरे कम से कम हाथ ल त बने टांग, तब ल ताली बजाना। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। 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 बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। ते बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। ते बरत टुकुर टुकुर नियाकत बरत रहिबे ना। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, वो माता वो देवी से कम नहीं। अब एकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवी देवता के आशीर्वाद मिल गे। अउ घर के माता ल तिरस्कार करके ते कतको बड़ देवी कर जा, वो देवी तिरस्कार करही बेटा। 9 महीना तोला कोख में राखिस रे, प्राण ल सौंप के तोला पैदा करे हे, तेकर ते नी हो सके त मैं 9 दिन बर आए हंव त मोर का होबे, गेट आउट, उधर जा कथे। हे नी? उहाँ जात हते हे, वो नाश्ता करे बर जात हते, पुण्य नी मिल सके, मैं बतात। तो घर में, हाँ, माता हे तेकर आशीर्वाद लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन एक घांव अयोध्या गेन गा, वो समय नान नान रहन, अउ गांव के मन गिन तहन हऊ मन चल देन। हव, संत मन सन। हव, नान नान रहेन, उधर बड़े बड़े रेलगाड़ी, घोड़ा, वहाँ बग्गी चघे लागथे घोड़ा। अब गेन अयोध्या में, वो मंदिर में जा, उहाँ पैसा चढ़ान, उहाँ पाँव परन। अयोध्या में इतना मंदिर, तोर पैसा नी पूरे। उहाँ पाँव परन, उहाँ चढ़ान, उहाँ पाँव परन, उहाँ चढ़ान, उहाँ पाँव परन, उसने पाँव परत, पाँव परत, वो कोप भवन में चल देन गा। कैकई रिसाय रहितिस, हाँ। उहाँ गेन, उहाँ घुस्सा घुस्सा लागे। फोकट आ गेन इहाँ कहिके, अपने अपन मारपीट हो जान कहिके सही लागे। उहाँ पूछेन एक झन महात्मा ला, सब मंदिर में गेन त बने लागिस महाराज, एदे मंदिर में गेन त कइसे लागिस कथे, घुस्सा घुस्सा, अपने आप ला मार डारे के लइक। अरे उही त कोप भवन हे, कैकई त ऊंचे रिसाय रहिस दुखही। ऊंचे ले भगवान ल बनवास देवा हे। जब भगवान असन बनवास हो गे, वो जगह ले त तेह तेह बांचबे। अइसे कि उही काले पाँव परे नहीं, घुस्सा वाला मंदिर हे कहीं। हे नी? जगह प्रभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ सब जगह जा जा पाँव परे, हमर माँ मन रोए कथे। वहाँ अयोध्या गे बहिनी, हमर लइका हे या। वहाँ अब्बड़ रेलगाड़ी चलथे कथे। एक महीना मायन गा घूम के, हे नी? पाँव परे, हाँ, जइसे पाँव परे हन, खुशी रह बेटा, कहि पोटार के रो डारिन गा, एक एक महीना ल ते कहाँ गे रहे? ओतका दूर बेटा, वहाँ रेलगाड़ी कहे। हमन सबो झन सकलाएन सांझ के अउ केहेन, फोकट अयोध्या गेन बइहा, कइसे? उहाँ पइसा चघा के पाँव परेन ते कोनो खुशी रह नी किहिन यार। अब इहाँ आए हन पाँव परे हन बिना पइसा के ते खुशी रह कहि पोटार डारिस, रो डारिस। कइसे? त माँ के प्रभाव जादा हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता का आशीर्वाद होगे। अब आज अतका कार्यक्रम हमर चलत हे, तेकर कारण का हे? हमर माता का आशीर्वाद हे। वो प्राण त्यागत त्यागत आशीर्वाद दिस हमला। बेटा, कहाँ गे हे? कथे, वो कीर्तन में गे हे, कथा में। कथे, जा बेटा, जे काम में जात हस, वो काम में तोर गद्दी तोला प्राप्त होही, जा, मेरा आशीर्वाद हे। वो प्राण त्यागत त्यागत हमला आशीर्वाद दिस, वो माता का आशीर्वाद से आज हम कार्यक्रम दे नहीं सकन हन, अतका कार्यक्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिहाँ जात हन तिहाँ 15 झन, 20 झन के प्रोग्राम बर निवेदन करत हे। कारण का हे? वो माता का आशीर्वाद। कइसे? भगवान के काम करतेच हन, लेकिन माता पिता का आशीर्वाद होगे तब खाली नहीं अनाज, हे नी? अभी जून भर पूरा, हाँ, वो जुलाई जात हे, अगले साल के बुकिंग होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा का करे वो माता के, अउ माता का आशीर्वाद होगे, तहन दुनिया के जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रातः काल उठ के रघुनाथा, रामा सिया रामा। प्रातः काल उठ के रघुनाथा, रामा सिया रामा। मात पिता गुरु नावहि नाथा, रामा सिया रामा। मात पिता गुरु नावहि माथा, रामा सिया रामा। मात पिता गुरु नावहि नाथा, रामा सिया रामा। मात पिता गुरु नावहि माथा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माता। त सबले बड़े देवी देवता हे। भगवान घलोक जनम लिही ना, त माता पिता के आशीर्वाद बिना ओकरो काम पूरा नइ हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन दाई ददा के आशीर्वाद नइ लेबो, त हमर काम पूरा थोरे होही। ये बात तो माता पिता के आशीर्वाद ले, कहाँ कहाँ तोला पैदा करेंव किहिस नी, ते समझ जा, वो ठेसही कन्हो करो। अउ पक्का बात बतात हंव मैं, जे जनम दे हे तिही धिक्कारत हे त ते बांचबे कइसे? ओकर आशीर्वाद ले। कहाँ कहाँ तोला पैदा करेंव रे, मोला चाहा बर नइ पूछत हस रे, अइसे कहिके वो धिक्कार दिस नी, ते समझ जा, भगवान कसम, वो भिखारी से अउ बदतर जीवन जीही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता के आशीर्वाद लो भई, ओकर श्राप नइ लेना हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। अउ जे आशीर्वाद लिस हे, हे नी, समझ जा, ओकर जीवन के उद्धार होगे। भगवान के आशीर्वाद हे, समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अंजनी गर्भ से सुंदर पुत्र जनम ले हे, संत महात्मा का आगमन होथे उहाँ। त गा दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। देवन फूल बरसावत हे रामा। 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 दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। देवता मन सब फूल बरसाए लगे, संत महात्मा का आगमन होगे। केसरी, हे नी, अउ बिरज नाम के बानर के मन आनंद हे, हे नी, पुत्र के नाम का होही? तब तो संत महात्मा मन नाम रखे लग गे, एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। दुनिया में धर्म त गा, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। ताली बजाना हे। हनुमान जी छठी माँ हे ना, डोकरी मन। त गा, ममा दाई मन गात हे। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी, तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। ओ, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। सुंदर हनुमान जी महाराज, हे नी, के मन आनंद हे, लइका खेलत हे, मारुति नाम पड़े हे। सब डोकरी दाई मन आहे, सब नचात हे। पुत्र के नाम मारुति होगे। अंजनी माता के, हाँ, आनंद से मन भर गे हे, वो पुत्र ल पाके। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। स्वयं शंकर जी हे ना, वह 11वां रुद्र का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लीला करे बर, भगवान के काम में सहायता करे बर अंजनी गर्भ से पैदा ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर स्वयं, स्वयं शिव जी वो, जे 11वां रुद्र का अवतार लेके, हे ना, केसरी घर में पैदा ले हे, आओ, मारुति नाम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे बाढ़े ल धरिस, त बाल स्वभाव, अउ बाल स्वभाव में, हाँ, लइका मन कई प्रकार के काम करत रथे। एक दिन छत में चढ़े हे, अउ बेर होइस तिक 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 ना, त सूर्य देवता, हाँ, लफा लेके के दौड़े लगे ओकरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पवन पुत्र हे, अउ छत ले कूद दिस गा, अउ कूदिस त गिरन नी दिस ओला, काबर पवन के अंश हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन पुत्र नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में उड़ाए लगे पवन देव हवा में। वो सहायता कोन करे हे? पवन देव हो भाई। अउ नानचा लइका छत ले कूद दिही तहन उड़ा जाही। त गिरे मत, काबर स्वयं शंकर जी, अउ शंकर जी कते सहायता नइ करही, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब तो ओकर नियंत्रण में हे। हाँ, उड़ते उड़ते वो सूर्य तक पहुंचा दिस। सूर्य म कतका ताप रथे, जे जही न जल के राख हो जाही। हाँ, जल के राख हो जाही, ये तक पावर हे। लेकिन शंकर जी के तेज ले वो सूर्य नइ हे न भई, जे जहर ल पी के पचो दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुरवृंद विषम गरल जहि पान किया। जेमे देवता ले साथ रही, दुनिया ले साथ रहिसे, ते जहर ल ग्रहण करे के क्षमता हे, त सूर्य के प्रकाश ओकर का बिगाड़ही? टाप ले धरिस, एक ठन गाल में चपक दिस ओला। हे नी, सूर्य अंधियार हो गे, लट्टू चला, एला तोप देबे त अंधियार नइ होही गा? दुनिया देखो देखो हो गे, अरे, ये बालक ह लील दे हे कहिके इंद्र आइस, अउ बज्रम दे दिस गा, ये ठोड़ही ला, अउ बज्रम दिस, बज्र के सरी, काय वो, का से बने बज्र? दधीचि के हाड़ा ए वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बज्र के, है नी, मर्यादा रखे बर हनुमान, है नी, वो मारुति बेहोश होहे भई, नहीं तो वो बज्र ल मार दिही त हम कइसे हो, शंकर जी कहीं होही ओकर लीला। काबर वो बज्र ल बनाए हे कोन? देवता मन, है नी, महात्मा के, अउ ओमे प्रताप हे, ओकर अंश हे, एकर सेती मर्यादा बर, नहीं ब्रह्मास्त्र ह कहीं नहीं बिगाड़े सके ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेहोश हो गे अउ सूर्य निकल गे गा, अउ निकलिस हे, तब तो पवन देव क्रोध हो गे, कथे, "अरे मोर पुत्र ल ते बज्र से, छोटे से बालक ल बज्र के प्रहार करे, अब ले कइसे दुनिया चलही तेला।" कहि धरिस ओला गुफा में, गगन गुफा में भीतरी में जतका हवा रहे 49 पवन, ते सब ल सकेल दिस ओहा। अउ हवा च नहीं रही त जीबो? पानी बिना जी सकथस, नी खाबे जी सकथस, आगी बिना जी सकथस, अउ हवा नी रही त कइसे? अभी जागत हन तभो खुश रथे, सुतथन तभो अउ ज्यादा खुश रथे। हवा, त तो सुते सुते नाक बाजथे, डोकरा मन के अउ ज्यादा, काबर? वो घोला जा रथे नाक ह डोकरा मन के। घटर रा भरा, घटर ज्यादा ना हवा जाथे तब बाजथे, दिन मान कार नी बाजे कथों। रेंगत रतिस त नी बाजतिस गा। त ओमे कम हवा जाथे, सुतबे तब ज्यादा हवा जाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? डोकरा मन के अउ दाई मन सब हलाकान हे, कई झन तो केचक देथे, अइसे नहीं सुतस, घटर घटर कराता था, कमा धमा रबे दई, एकर घटर फरार मारत रबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनील गोंद तो रे," कथे। अरे पोनील गोंदही त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ अपन नाक बाजथे छोकरा मन के, घटारारा, फरार, घटारारा, डोकरा मन के। काबर उनकर नाक ह घोला जा रथे। अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करथे जवनहा मन के। काबर उनकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के। हाँ, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे तग। अउ दूसरा नंबर के संगीन हे, वो कइसे कही? सी, सी कथे माता मन के। काबर एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जही। छेकानी जथे का फूली नथली में? अउ बारीक वाला हे त उसने दूसरा नंबर के उसने बाजथे। सी, सी कही, हमर हाईवे रोड हे त पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पवन देवता जतका हवा रहे तेल सकेल दिस, दुनिया त्राही त्राही हो गे। ब्रह्मा कहे लग गे, तुमन का गलत काम कर दे सूर्य देव, दुनिया ल अंजोर देथस तिही, हे नी? हाँ, गलती करवा दे इंद्र, ते मार दे वो बालक ले, अच्छा बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हवा बिना दुनिया कइसे जीही, तेला बताओ। सब दुनिया त्राही होए लग गे, तब जम्मो देवता जाके पवन देवता के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? मोर बालक ला सही करो तब बनही की, नहीं तो वो हवा ला मैं तो हड़ताल करी दे हूँ। कइसे? सब ला सकेल दे रिस ब्रह्मा, विष्णु, शंकर जी, सब जाके निवेदन करे लग गे। पवन देव कथे, मोर लइका बने हो जाए जी, तहन मैं छोड़ दूहूं सब हवा ला। तब तो कहे लग गे, ले भई, आज ले वज्र घलो प्रहार करबो नहीं, ते लइका ऊपर काम नहीं आए। आज ले एकर सेती, एकर शरीर ला बजरंग बना देथन। बजरंग बली नाम पड़ गे। कइसे? हनु, ए भई, ये ठोड़ही टेड़गा हो गे बजरंग शरीर में। मारी तब, एकर सेती आज ले एकर नाम जी हनुमत होही। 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 दुनिया प्रतापी होही। दुनिया प्रतापी होही। त्रिलोकी विजेता होही। एहा होही। जय हो। एकर नाम जी हनुमत होही। एकर नाम जी हनुमत होही। एकर नाम हनुमान होही। आशीर्वाद दे दिन सब। देवता मन, एकर शरीर वज्र के होही, वज्र काम नहीं करे एकर शरीर में। अब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है परसिद्ध जगत उजियारा। है परसिद्ध जगत उजियारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। चारों जुग में एकर प्रताप होही। हाँ, है प्रसिद्ध जगत उजियारा, प्रसिद्ध देवता बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब देवता आशीर्वाद दिस, तब पवन देवता अपन, हाँ, 49 पवन ल ढिलिस गा, तब दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा ओकर नाम हनुमान होगे। त एला, हाँ, सूर्य देवता कहे लगे, एला शिक्षा दीक्षा मैं दूहूं भाई। हाँ, एला चेला मैं बनाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूर्य देवता करा शिक्षा अध्ययन करे लगे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण होगे। हनुमान जी कथे महाराज, है नी, सूर्य देवता ल कहे लगे, मोला अष्ट सिद्धि के ज्ञाता बना दे। कहे लगे, अष्ट सिद्धि ज्ञाता बने बर, है नी, बाल ब्रह्मचारी नी दे सकों अष्ट सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर लिए विवाह करना पड़थे, कथे, त मैं बाल ब्रह्मचारी रहूं महाराज, अउ बाल ब्रह्मचारी रहूं तब कइसे सिद्धि मोला नी मिल सके? हाँ, अष्ट सिद्धि बने बर तोला विवाह करना पड़ही। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। असबर दीन जानकी माता। असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन तुम्हरे पासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बने बर तोला विवाह करना पड़ही हनुमान जी, अउ बाल ब्रह्मचारी, ब्रह्मचर्य ले नी मिल सके अष्ट सिद्धि नौ निधि। एकर अब विधान जाने बर तोला विवाह करना पड़ही। त मैं बाल ब्रह्मचारी रहूं केहों महाराज, तब तो कहे लगे विष्णु जी वरदान दे रिहिसे। कइसे? हाँ, ते बाल ब्रह्मचारी रबे कहिके, त पार्वती घलोक याचना करे, हमू जनम लेबो कहिके, त मोर बेटी बन के, सुवर्चला बन के जनम ले हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ब्रह्मचारी रबे त महूं ब्रह्मचारी रहूं कहिके, ओहू संकल्प करे, विवाह नी करूं कहिके, त दोनों के संकल्प ला पूरा करे बर, सिद्धि ल पूरा करे बर, ओकरे सन विवाह कर देथन। विवाह भर होही, तहन तहू ब्रह्मचर्य, वहू ब्रह्मचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के अंश हे सुवर्चला, जे सूर्य देवता के बेटी बने। अब ये हनुमान जी बने के न शिव जी हे। कइसे? त सिद्धि ल प्राप्त करे बर तुंहर विवाह करना पड़ही। ए, त सूर्य देवता के बेटी सुवर्चला, वो कोन हे? पार्वती हे। हनुमान जी कोन हे? शिव जी हे। ए सिद्धि ल प्राप्त करे बर दोनों के विवाह करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाह करिस हे, त दाम्पत्य सूत्र जुड़ गे, त पार्वती कहे रिहिस हे, "ओ लंका ल मैं लेसहूं," है नी? त पूछी म तो निवास रही, है नी? उही दिन, हाँ, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ती दिन वो सुवर्चला माता पार्वती ते ह पूछी म जगह मांगिस, "महाराज, है नी, मोर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ते ब्रह्मचारी, तइसने मैं ब्रह्मचर्य ल साधन करहूं, लेकिन वो लंका ल मोला लेसना हे, है नी, मोर इच्छा ल मेट के वो दान मांग के लेग गे दोकहा कथा पढ़ के।" कइसे? तब वो लंका ल मोला लेसना हे, ते पूछी म मोला जगह दे दे। है नी? हनुमान जी कथे, "ले भाई, रही जा, अब विवाह तो होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सिद्धि ल पूरा करे बर दोनों सूर्य देवता के बेटी सुवर्चला, है नी, अउ हनुमान जी के विवाह करिन। अब विवाह करिन तब अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बनिस हनुमान जी। ओकर बाद वहू ब्रह्मचर्य, अहू ब्रह्मचारिणी अउ पार्वती मैया के निवास वो हनुमान जी के पूछी में, हाँ, जगह मिलिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ओकर मंदिर हे आंध्र प्रदेश, जिला खम्म, जिला तेलंगाना कथन नी, हाँ, उंहचे हनुमान जी अउ सुवर्चला के मंदिर, पति पत्नी दोनों के मंदिर हे। अब सब जगह देखथन त एके झन गदा वाला रथे अइसे, उहाँ ओकर घर वाली सने। आंध्र प्रदेश, खम्म जिला, है नी, तेलंगाना कथन तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के उहाँ पति अउ पत्नी दोनों के सुवर्चला अउ हनुमान जी के मंदिर, सूर्य के ओकर बेटी हो, उही पार्वती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। तब अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बनिस हनुमान जी महाराज, है नी? आगे चल के अउ कथा म सुने हो, जब लंका लेस के वो कूदिस ना, तब पूछी म पार्वती, पूछी बाढ़ही काकरो, तो पार्वती हे ना, शक्ति बाढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेसा गे, शरीर के पसीना छूट गे, अउ पसीना वो पूछी डहर चल दिस, त वो पूछी कोन हे, माता हे, अउ दोनों से गुजर के वो पसीना टपकिस तेला मछरी लील दिस, अउ मछरी लीलिस तेमे गर्भवती हो गे, ओकरे से हनुमान जी पुत्र पैदा होगे, ओकर नाम मकर ध्वज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे पताल लोक में अहिरावण महिरावण के मरे के बाद उही राज करिस। तो हनुमान जी के पुत्र झलोक हे, पत्नी झलोक हे, हे नी, अउ ब्रह्मचारी झलोक हे। सिद्धि ल पूरा करे बर शादी करिस। कइसे? अउ लंका लेस के वापस होइस तब शरीर के पसीना वो पूछी के द्वारा टपक गे, हे नी, नारी के झलोक शक्ति अउ पुरुष के झलोक शक्ति। हाँ, एला, हाँ, पसीना ला वो ग्रहण करिस मछरी, तो ओकरे से पुत्र प्रदान होइस, ओकर नाम मकर ध्वज होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो हनुमान चालीसा, आज हनुमान जी के जन्म दिवस हे, हनुमान चालीसा, ओकर बाद आरती। अउ आप ला, सब ला अपन अपन जगह में खड़े होना हे हनुमान चालीसा के पाठ करे बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रामचंद्र अग्रवाल की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, भगवान के चरण में बबलू डीजे एंड टेंट हाउस बरकोन्हा की ओर से 100 रुपया, बोल उनकी जीवन भक्ति की जय। भगवान ओकर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय कपीस तिहु लोक उजागर। जय कपीस तिहु लोक उजागर। राम दूत अतुलित बल धामा। राम दूत अतुलित बल धामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी। महावीर विक्रम बजरंगी। कुमति निवार सुमति के संगी। कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा। कंचन बरन विराज सुबेसा। कानन कुंडल कुंचित केसा। कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे। हाथ वज्र और ध्वजा विराजे। कांधे मूंज जनेऊ साजे। कांधे मूंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर। विद्यावान गुणी अति चातुर। राम काज करबे को आतुर। राम काज करबे को आतुर। प्रभु चरित्र सुनबे को रसिया। प्रभु चरित्र सुनबे को रसिया। राम लखन सीता मन बसिया। राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा। विकट रूप धरि लंक जरावा। विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे। भीम रूप धरि असुर संहारे। रामचंद्र के काज सवारे। रामचंद्र के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए। लाए सजीवन लखन जियाए। श्री रघुबीर हरषि उर लाए। श्री रघुबीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। तुम मम प्रिय भरतहि सम भाई। तुम मम प्रिय भरत सम भाई। सहस बदन तुमरो जस गावे। सहस बदन तुमरो जस गावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। नारद सारद सहित अहीसा। नारद सारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाँ ते। यम कुबेर दिगपाल जहाँ ते। कवि कोविद कहि सके कहाँ ते। कवि कोविद कहि सके कहाँ ते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा। राम मिलाए राजपद दीन्हा। राम मिलाए राजपद दीन्हा। तुम्हरो मंत्र विभीषण माना। तुम्हरो मंत्र विभीषण माना। लंकेश्वर भय सब जग जाना। लंकेश्वर भय सब जग जाना। सहस्र जोजन पर भानु। जुग सहस्र जोजन पर भानु। लील्यो ताहि मधुर फल जानु। लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। जलधि लाँघ के अचरज नाही। जलधि लाँघ के अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते। दुर्गम काज जगत के जेते। सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे। राम दुआरे तुम रखवारे। होत न आज्ञा बिनु पैसारे। होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना। सब सुख लहे तुम्हारी सरना। तुम रक्षक काहू को डरना। तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे। आपन तेज समारो आपे। तीनों लोक हाँकते काँपे। तीनों लोक हाँकते काँपे। भूत पिशाच निकट नहीं आवे। भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। महावीर जब नाम सुनावे। नासै रोग हरे सब पीरा। नासै रोग हरे सब पीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे। संकट ते हनुमान छुड़ावे। मन क्रम वचन ध्यान जो लावे। मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा। सब पर राम तपस्वी राजा। तिनके काज सकल तुम साजा। तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे। और मनोरथ जो कोई लावे। सोई अमित जीवन फल पावे। सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है परसिद्ध जगत उजियारा। है परसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे। साधु संत के तुम रखवारे। असुर निकंदन राम दुलारे। असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। असबर दीन जानकी माता। असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन तुम्हरे पासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम को पावे। तुम्हरे भजन राम को पावे। जन्म जन्म के दुख बिसरावे। जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुबर पुर जाई। अंत काल रघुबर पुर जाई। जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई। और देवता चित्त न धरही। हनुमत से सर्व सुख करई। हनुमत से सर्व सुख करही। संकट कटे मिटे सब पीरा। संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमरे हनुमत बलबीरा। जो सुमरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई। जय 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 हनुमान गोसाई। कृपा करहु गुरुदेव की नाई। कृपा करहु गुरुदेव की नाई। सत बार पाठ कर कोई। सत बार पाठ कर कोई। छूटै बंदी महासुख होई। छूटै बंदी महासुख होई। जो या पढ़े हनुमान चालीसा। जो या पढ़े हनुमान चालीसा। होय सिद्धि साधी गौरीसा। होय तुलसी साखी गौरी चाउर। तुलसीदास सदा हरि चेरा। तुलसीदास सदा हरि चेरा। कीजै नाथ हृदय महा डेरा। कीजै नाथ हृदय महा डेरा। पवन तनय संकट हरना, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। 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 बोल हनुमंत लाल महाराज की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। तो आ जाओ, आरती जला लो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। घूम जा। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणाम पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो पावन धाम ग्राम रामपुर में सुंदर त्रिदिवसीय भगवत कथा का आयोजन होहे।